नेवा पत्रकार राष्ट्रिय दबु या नेवया कोभिड-19 सचेतना जाजो जोजल्पा नेवा पत्रकार राष्ट्रिय दबु या नेवया कोभिड-19 सचेतना जाजो सा छिटो धुनुगुलन से लसोको छैन आसना कोरोना भाइरस से संक्रमणीय जोखिम गुब्लेन से दता उब्लेन से हे जी चिंता थुगु संक्रमण थतन ठीक जगह खला संक्रमण थता ठिलकी छुयागु थच्यागु चिन्ता दथुई थुकी सुच अतिग मागु आवश्यकता नेवा पत्रकार राष्ट्रिय दबुनि या तले निरन्तर छगु ज्याजो न्याका वया चुना गुना जुल कोभिड-19 सचेतना ज्याजो थौय दि थुगु ज्याजो या नि न्यागु गुब थंगु दि नि न्यागु गुब देखत छगु अंक व छगु ल्या दैगु छगु उत्साह कता अले उगु उत्साह लिसे थौ जिबि सकले थन मुना चुना गुदु जिबि सकले धाबले प्रजित साके नेतृत्व रचना श्रेष्ठ मीना वज्राचार्य प्रधान हसन लवजुले तेज नारायण महर्जन थुगु पुचल निरन्तर थुगु ज्याजो नीति मेहनत याना चुना दिगुदु अले थौ यदि ऊर्जा वा शक्ति प्रवाहयगु दिजुल वले ह तयगु ह थो निन्यागु गु बोथेन दैगु अले थौ या दिया थुगु ज्याजो पाखे अझ उत्साह कागु नीति जिबि थुगु थासे मुना चुना गुदु थुगु था देखत छगु देगो थे जिता थुगुले थाया चंगुदु अले थुगु था नाप स्वाम व्यक्तित्व सुयानाप चिसा थुगुले खलबला व्यक्तिना वेक व्यक्तित्व नेपाया विकास ख गुलिन जिस नाकै गुलिन जिस अनुभव व तक्को खेले वेक दु थजागु अनुभव जित जुइ वेक पिनुगु वेक उगु योगदान थु तक्को खेले जिस अनुभव याना वेक उपस्थिति थु तक्को खेले चिस अनुभव याना थुगु थाया त छगु देगो थे सोर गात या चुनावले वेक ऐतन उक्त याहे छि सक्सिन हना वया चुना वेक अतिक हने बहम शताब्दी पुरुष सत्य मोहन जोशीजु वेक नप थवे ज्याजुले खलाबला व्यक्तिना गुहा वेक त थुगु ज्याजुले दसको छ या जोजलपा छित थुगु ज्याजुले दसको छैन आछना सुबा कोरोना संक्रमणीय जोखिम या थोइले गथे छिएन अतिक थगु ज्याजिदको संकुचित यामा अपरि अवस्था थसिबे न्य छुप्री सक्रियता दक्कु ज्याजोले उपस्थिति दक्कु सक्रियता छौको थ ज्याजोले ऊर्जा बिउ हु शक्ति प्रवाह जुइपरि थे अपरि उपस्थिति अथवा कोरोना संक्रमणीय जोखिम कारण गणन प्याउनी जो अवस्था मरु थ त सुरक्षित तेमा अपरि अवस्था थोइले छु दिनचर्या गुथन याना छन कोरोना यो खला अलग देहरु मगला कोरोना ना अब विश्वव्यापी हो जिता जको मको सकने विश्व मनोदशा छ किसिम यो प्रभाव लाना चाहन्छु वो अलग ठाडु अजु थप निजी व्यक्तिगत कथा या हामीले जिचोनी उठा नपने आसरा चुना बजे बालकना कोठा चुना यहाँ चाहिँ यार गाजु खम्बर हो या चुना बजे चुना ठा टोटा अब चुना ठासे छु नु सिका छ सेन्सगा दनि वसला भवन छ देखा छ नु थन पनि अञ्चनी दियो अपासम वर्ग थाइमर ए जिया थाटा ज्यायावला खया मन्त अन उमेर न नपने उठ्न ज्याउन मन्त अले बस रिसर्च टाइप यो अध्ययन अन्वेषण या टेन्जिया उठुके उना न्याना कने याना यातेन अध्ययन या दियो अपासम वर्ग ए जो जुन चाहिँ टिपन टापन दिते सर निजा खं वही चाहिँ यहाँ चाहिँ सोच समझना या सर भूमिका सुराबिरका दे किताब है गुने गए गुना दे तो लवा चिचिरन से सोने जाना दिन चाहिँ मुना सुन अवस्था ठोस छु ठट्याया अत्या दियो मेरो तर छौ ज्या चाहिँ यानगा वो छु जाना डाला राजा नि यल महानगरपालिका यो वाङमै सदावरी पुरुष सतवार्षिकी महोत्सव माने दक्षिण का माने आटका था ल अब गुडी व या माउजल या त र व जय झोला सरकारी पाके सिक्का रामला मुद्रा देवा वो यो वो मे उठाटो यो गु जगा पिकाउ जु नाम पिकाउ या का नगरपालिका याना छौ जु थार छौ मको म याना छौ नि या सौंगु छौ दोसौंगु छौ चाहिँ ससिवंगु
सोंग किस्मयो म सरकारी माध्यममा पिकियाना उ वक्तमा अर्थमन्त्री त या सोंगकार नेका याना अझ याउ जुन्ति ओ पापा र बाला ज्याउ जुन्ति जी ज्या फु खलम बगला तर नगरपालिकाको कोसिस या हो याना उल्जो अत्यन्त नगरपालिका आनो कोसिस या चौँडो यो नामे सो छिरकोङ पोस्टा स्ट्याम्प ब्लक टिकट पिकायो गोसा गुया चौँडो सो उखेना चौँडो पिने तर अले नगरपालिका वा छो अनुरोध गर्छ नगरपालिका महानगरपालिका निम्ति छु पारौँ जिता या त जिन छु बिला मला मला काजको छ बिमो सत्यन जी एजो त्यहाँ जिन छु या मलि गाडी बिजाइन उयो निम्ति न्याउ किताब चाहिँ हो जिउ जिता जिउ पाके तयारका पिका ट्याउँदो रिलिज मेयानी क्लोजिङ चाहिँ यही ल साथ उकी मध्ये छौ चाहिँ ग जिउ छुजल ला छ अङ्ग्रेजी न्यू किताब छौ चाहिँ ललितपुर ए सिटी अफ डान्स ड्रामा एन्ड म्युजिक ललितपुरी त चाहिँ आर्ट अफ गरेका छ नि फाइन आर्ट यो चाहिँ सहर सिटी अफ फाइन आर्ट्सको त्यहाँ छौँ सिटी अफ फाइन आर्ट्स त अलग देखाएको सिटी अफ फाइन आर्ट्सको मको थन चाहिँ यसले गाड्यो सिटी अफ डान्स ड्रामा एन्ड म्युजिक सुतान्दो थन सुताना चाहिँ हाइएस्ट क्लाइमेक्स थिएन चौँदो चिसा मसिया अध्ययन अन्वेषण महिना जुन ठो चिज चाहिँ चिसनलाई च्याकिया माउ क चिसनको च्याक माउ क पिनी पिन मुनि च्याक्यो निम्ति चिसन निवा वासा च्याजल निवा त आपाजिला नेपाली न चोल्ला लाछ नेपाली भाइ पिन्ता त कन्सिलका अङ्ग्रेजी त रसियन त चिनिया त अटा चाहिँ मे पिन देशी पिन गुली विभिन्न वही पिन मन्छ पर्यटक त वही मगला विद्वान त वही इमु निम्ति सुधा थावला मरो एज भन्थे उयो छु हिस्ट्री थन्यो चाहिँ डान्स ड्रामा अनि म्युजिक छु किनमा यहाँ मारेर गाड्या अङ्ग्रेजी यो सिटी अफ डान्स ड्रामा अनि म्युजिक रहेका छौ किताब थियो उके चाहिँ छिउ येल्जेयु खासैना येल्जेयु छु गौरव जग्गा छन् गतिके बुन्यासाली हो बुन्यासाली मलाई चाहिँ बुन्यासालीले आहा छिसन बिजामया छिसन चाहिँ सिनाजी मिहाली मगला सिनाजी मेरो गाडीले लोकमिनी हो सुना देखियो मको अथे आफै आफै जो न बसना अथे वया वना चाहिँ अझ मेन दर्ने ओके सिनाजी लोक मेरो गाडी चिज अथे पेपना वया चाहिँ अनन चाहिँ छिउ चाहिँ इतिहासला लिखित इतिहास चाहिँ अझ बाला इतिहास आटकन दनी वो परम्परा म्युजिक यो आटकन दनी चाहिँ थेट सुन मिले जुन मको होला सिनाजी राख्दा सिनाजी मेरा तो जो चाहिँ अथेन त खालि नगरजग्गा जात्रा जग्गा मको अथेन त चित निको जात्रा डाला निको फुयो निको फुयो गाडी संसार निको फुपिन दैका अफ्रिकन मुलुका फुटबल बिटर मिटु उठा गना पुला वाय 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 न पुले ओ मेवा तर चिता निको इज चाहिँ छो म्युजिकल इन्स्ट्रुमेन्ट रूपमा साङ्गीतिक छो छु प्रवि कथा उता बाजे कथा छो निको फुयो न बाजे कथा डेभलप या त ओलो बाखन दोचिरा ओ बाखन आधार का वक्त सिंहकेतु राजा कला सुलक्षणा यो बाखन वही सुलक्षणा देगाडीमा ठुली बिजुसी मिसा ठुली चुया न्या मिसकी ओ पतिव्रताका तस्का म भाती त कजा मुफ्त आखिर भातमा चाहिँ सिगारी ज्या उकिया जीवन हुन उकिया फल हो चाहिँ मेजिया जन्म जला आखिर मिसा चाहिँ वो मेजिया जन्म जो भात सिका वन वो मे गन जन्म जिया जुन अन्य चाहिँ उठ हुना म अनेमा ब्रह्मया म्याम चाहिँ ज्या जन्म जलको या लिप म मे चाहिँ उयो भात लगानी मसिकलको ओ बखण्डको आखिर मे सिटका मे सिसेनी दैवसँग मे सित मे सिसेनी मे निको निपु दुमुला निपु कया या अन चाहिँ चैते देगा सपुत चैते गोजु छु त सपुत निको त चाहिँ फुआखना व अनेक किसिम एक्सपेरिमेन्ट यहाँ सप्टिकलको सप्टिक या उकी वे निको फुफु उकी थलो म्याजिक होल कि थलो त एकाग्रता चमत्कार होल कि आखिर उयो सिम भाटो उयो प्राप्त जोड गरेको गाडी बाखण्डु कटो वे बाखण्डु आधार है अब लिसिबे गाली कथा तो बाखण्डु वे टाइम है हाइली डेभलप दिनुको जुन चाहिँ बाजा गाजा गाडी आक्सा कुटुङ हो मको
어선 또 저는 जमिन व्याओ न मको देखिया मा मगला अजो देखि फुम मिसा सुलछन राम उ ब्याकग्राउन्ड हिस्ट्री पसम बाला हो ओके ने थौ टकन हो इसन त क्यारियन याना जंदु न्यकु जात्रा मतया व्यवस्थापन समिति र आटकन देन थासी नि तो इतिहास दु अनि न्यकु न चाहिँ नापले पछि गम पु साउन महिना गुनपुनी जालो न्यकुले पुइ चलन दु न्यकु पुइ मले नेउटाल गटिके चाहिँ लताताल अथवा चाहिँ चोताल सुसु यामा को गजौ बाजी त गजौ पुयुको उ पुया यामा उ म पुयुको चाहिँ को मेउ बाजा अपसमको प्रमुख बाजा न्यको जो जन्ति न्यको बाजार गाडी हो र अझ त कला म्युजिक इतिहास दु त्यही मतलब द इभोल्युसनरी प्रोसेस अफ नेपाली म्युजिक यदि चाहिँ नेपाल मेचीदेखि महाकाली तक भित्रै दुनिया सङ्गीतीय क्षेत्र बाजायो विकास गैना जल्दका ढल्ला लाग्छ न्यको जात्रा चाहिँ फुलाउ चाहिँ गलिकता ठगु थयाको दक्को संग्रह जया वो सफु पिदनी जुल पिदन योजना छुएका चाहिँ हजुर अझ इभोल्युसनरी प्रोसेस आउटलाइन सानो छोए नि त्यहाँ अब छ किताब चाहिँ नगरपालिका किताब छ त्यहाँ अब यो उद्घाटन भने चिकी फेन्यो बागदे जनिका वनि दयु गुब्ले पाखे जुल लक्षित छु साथ जिगा त एकना जिमा आको जिउ अब पछि अब मेयर नि गाटो इंजंगले यासा छौ चाहिँ अंग्रेजी तयारी नै किताब छ हार्ड बाउन्ड कभर बालका त्यसका बालका थियो ल्याका त छौ दि यु जको खंगा मेरो जिउ खनकारी नेट 2020 चार्ट स्पेसी तो चीज चाहिँ जि यले निम्ति यदि निम्ति धावा सो देशको निम्ति राष्ट्रिय निम्ति सिटी अफ डान्स ड्रामा एन्ड म्युजिक रे धावा कमसासको कमको नि उको एक्जाम्पल सिटा बिर्न तो न्यको जात्रा यो वो सुलक्षणा जग्गा चाहिँ मिसा उला सब समतारमा इनिसिएटिभ का यामा व इन्भेन्टर नि हो आविष्कारको नि हो आविष्कार याउ नि हो न्यको त पुया आविष्कार याउ न्यको आटकन दनि आटकन पुया चौ धसिनला हना वो न्यको त चाहिँ ठुली न्यको पाप कया वो बाजत पुइमा से ठुली चाहिँ लाग्यो के सिल्भर रिबन चाहिँ नुयो अथवा फुसफुस या पत्नी पले ज्वेल्स तया मोटी मटी तया पुकतया बानगा अथवा पुइमा अथवा चाहिँ न्यको पुइमा मको त प्रोडक्सन डेभलप अब डेभलप छौ तले डेभलप त न्यू तले डेभलप त यहाँ त्यसको डेभलपमेन्ट जो थौ टुको हो वो ट्रेडिसन वो लिजेन्ड चाहिँ वकातिर गाडी छौ मेउ चाहिँ गोगा त काटी प्याका काटी प्याका दल काटी प्याका स्याछ पनि यो को स्याछ हुनुको त जि उकी किछि काटी प्याका डान्स सुरगा दे लासन संसारे तो डान्स यो माने डान्स माने तो प्याखा यो लि सबै तरौ ना कमायो युरोपीय ग्रीस देश ग्रीस द युनान द गाना दे ग्रीस देश यो जो जुन चाहिँ बिफोर क्राइस्ट यान यो 6-7 वर्ष यो अनु चाहिँ इमस वो सरो किसिम नाटकी इमता वेरुङ कि उकी नाटक मध्ये दक्ष इम चली विश्व श्रेष्ठ ना दंगु नाटक चला जाने ट्रेजेडी वियोगान्तक नाटक नाटक ठुली नाटक वियोगान नाटक कि यहाँको जान यो नाटक यहाँ अनु चाहिँ वियोगान्त जो सियु खमयो विस्फोट जो यो वो कमेडी मको सुकान्त मको दुखान्त नाटक अझौली उही जोरामर हो देखादि वो ड्रामेटिक वर्डले उही उल्टो नाटक हो आटक यो परम्परा दु नाटक दु तर इमे वो परंपरा नव दिपतक गुलिया 12-13 वर्ष गुलु यायारुंगा वो परंपरा ग्रीस से इटाली बन इटाली न अझो किसिम डेभलप या त ट्रेजेडी तर आवया अझो नाटक गनमया वर्ल्ड भरि सीएम आउ विश्वरियामा वियोगान्त नाटक मके आठौं कुनै किसिम नाटक भया छ सुकान्त होला अनेक किसिम यथार्थवादी होला अनेक किसिम वादवादी नाटक होला तर वियोगान्त यो चाहिँ नाटक चाहिँ मर्यादा तर जि आउके चिया थियो चाहिँ जिमो देश चिरण जुसा नेपाल देश चिरण जुसा ओ नेपाल देश चाहिँ ललितपुर गाडी देश चिरण जुसा उ ललितपुर चाहिँ छोची र स्टेज रुपे काठी दबु दै छौ जिम धन्य आटक वी आर प्रिजर्भ इट मगला उयो इतिहास अलगै देने काठी दबु दे हामीलाई कृष्णदेव चाहिँ सम्बन्ध दिया चाहिँ पिमनारायण देव सम्बन्ध दिया चाहिँ अलगै तर वो दबुले जिमस थौ तक कार्तिक शुक्ल प्रतिपदा तृतीया कार्तिक शुद्ध त्रयोदशी दिन कार्तिक शुक्ल त्रयोदशी कार्तिक शुक्ल त्रयोदशी दिन मध्यरात 12 बजे ठीक 12 बजे पछि
त्याखा हुइकी मग मध्यराते 12 बजे वो नरसिंह पिकिया नरसिंह हिरण्यकशिप श्यामा बढे यामा वो जिमु नाटक डान्स ड्रामा वी हैव प्रिजर्भ इट वी आर ग्लोरिफाइड जिमी ठुली त्यो गौरवान्वित हो तो जी गौरवान्वित मगो यल्दे गौरवान्वित मगो नेपाली गौरवान्वित तो जो लातिको परम्परा आटक मकाते हो उन क्लासिकल न मला उनमें से बाजदो अजो क्लासिकल अजो मध्यराते गु बक्ता चाहिँ बिजुल दिबरा चिन्ता सुना या हो मका अजो बक्ता अजो मध्य राको पेकेप्तेया छाया गना किसरी गना मोएको जुल्ला ठीक 12 बजे वो न्यू खी थाना चौंडु खियो क्लाइमेक्स हुना ठीक टाइम है मे हारा चौंडु संगीत बिहा चौंडु अथेचा नरसिंह चाहिँ को थेथा बिहा होला प्रहलादी उयो पुकार न्याउले बोमेसन जिना छिम नारायण धाम छिम विष्णु धाम गन्धु बाउ कथा नरसद स्या धामले थन न्याटा न दु ठो खम्बाना दु थामे न धराउ को थपथर हाम्रो थामे तोमो चाहिँ को पामले वे ठाउँमा प्याउ नरसिंह प्याउ दिन जुल थौमे नरसिंह प्याउ दिन जुल योजना को था हजुर अथो तले कार्तिक प्याउ न सफु वे उ किताब यो का अंग्रेजी बोल गयो मला ए ज्या ठुलो चाहिँ को कल्चर ठो कल्चर स्याम मरे दुगु जी दैट नो ऑर्डर्स दे हैव ऑलरेडी लॉस्ट इ मरे दुगु दे न मर्याउन जिमसा दु चीज थौ त कम बजना थिया ठो चीज चाहिँ को सम्बन्धित निकाय सम्बन्धित मन्त्रालय सम्बन्धित प्रतिष्ठान सम्बन्धित एकाडेमी सम्बन्धित संघ संस्था सम्बन्धित चाहिँ सबै मोनिटेसन रिलाज या मालकिम वाटो इटा सिधा मरे गवा या मालकिम वाटो ठो चीज मगला तो खाली प्याका का जीवन मगो टोल इतिहास यहाँ देश इज्जत मगला समृद्ध नेपाल लगा संकल्प या सरकार उकी सकले ब्याज लगा अन्य तुंद छंद लगा ढोजा लगा फुक पूरा लगा अथवा समृद्धि उठ कल्चर यो ट्रेडिसन स्वयं मर्सला नजको नै हालो समृद्धि मगो मगला एज नि शिव हाउ दे आर सिभिलाइज्ड सभ्यता गर्न गएन होला कल्चर गर्न देकर तो चीज ठो प्याखना किना जन ने उ या प्रिजर्भ इट गा दु थोया चीज तया छौ डान्स ड्रामा ने म्युजिक लगाना छौ किताब चाहिँ आ मेउ किताब छौ चाहिँ डाल्ला जाने येलदेगा चना चाहिँ छिना येले फुका येले होला तो येले इतिहास गएन येले बने जल्ला इतिहास दैनी होला कम से कम येले छौ इतिहास मस्त्याता बुंकी बिना थमन सिकातेहरु गएन येले बने गेजल गादियो येले इतिहास यसुंगा तन मनार्की राजतन्त्र गएन होला हामीले श्री नरसिंह पालन से उयान यन दुगा द दसाने स्थायी तरिका इस्टाब्लिश टु राज्य स्टेट गएन बने जल हामीले श्री नरसिंह वे परम्परा हो तेज नरसिंह त वही अझ तो चीज इतिहास टु देश येले अल थ्वे येले से काटी प्याखैन ठाउ छौ इतिहास दुही प्याखैनको इतिहासमा प्याखन गएन डेभलप जल उ सुनासेन उ वक्तैमा संगीताचार्य छु ठोकनेका अनेक उपाधि बि मगला उ वक्तैना संगीताचार्य दुने मगला हरिवंश आचार्य राजोपाध्याय चिमिटिन जगा इमसन जगो त मेला ध्यान दने अरे मेना संगीत होला गाडिया तो डान्स ड्रामा ने म्युजिक छौ किताब हो मगला थुनो भनेको सुङ भने आ न्यू किताब चाहिँ गजिन सुबिजाइन दाछ नि नेपाल अशोक धर्मयात्रा यानाउना लुम्बिनी ठ्याउले वहाँ चाहिँ उगा अन ठोथा से बुद्ध जन्म जुर गाडियो लुम्बिनी पिलर कीर्ति स्तम्भ अन वहाँ तलगा कीर्ति अनुस्तम्भ त दिस इज द भेरी प्लेस वेयर द लॉर्ड बुद्ध वाज बर्न गाडियो प्रमाणित देरगा त्यहाँ बेला आज त्यही म अन्तकला वया ढुङ्गल भयो उला धर्मयात्रा उ बक्ता तो देशमा उ देश उनीहरु गाडियो पासपोर्ट क्या माहौल मरु होला राजन क्या उनी माहौल मरु गतिके चाहिँ छिसा सिक 2007 साल न्यर गाडियोला आठ छिउ प्रजातन्त्र छन् वे न्यर तगला थन चाहिँ ग बनोट चाहिँ बनारस उनी काशीबास उनी चार राम चाइलावी गनगन हुन अझ पासपोर्ट पे उनी वा या वा फ्री यथा हुन्छ मगला एजिमले अशोक न चाहिँ धर्मयात्रा याना होला धर्मयात्रा बुद्ध धर्मको पालन या मगु बुद्ध धर्म प्रचार न याओ बुद्ध धर्मिता शिक्षा सिकिन बिगा प्रचार हो जब चाहिँ को लुम्बिनी होला हो जब वो गोटी हवा होला जब वो नेगले हवा होया वो फुके याना होया गनगन हुन अन अपोज हुन्छ उठा
पिलर कीर्तिस्तंभना पण त्या दिखितेना हुन अब मनो थ कला तिसे रचित राम थ म्या चारुमती बना थ गुरु उप गुप्तगारीमा विशिष्ट बना नेपाली बोल त जिमो वंशावली प्याट दुट सत्यमन जोशी परिकल्पनालाई मगुट समासी परिकल्पना फल फल साले छाटे वया चनरेका च्याटहरु थन वो बक्त्या थन चाहिँ जिसिबी जुजुनमहरु मल्ल जुजिबिन म्या मेगजिनगा उ बक्त्याला चाहिँ किराती त किराती दिपिन राई लिमो तिमी गुगा इमता किराती राई इमसँग या कबजे नाचौटा उ बक्त्या थन ठुमकोर गाडीमा किराती राजु जाचौँ पराइमा अशोक कालीन चाहिँ उयो कन्टेम्पोरेरी उयो समकालीन चाहिँ ठुमको जोजो त्यसैले अझ बक्त्या वया अशोक ठाउँ ठन वया उ बक्त्या तक चाहिँ मूर्ति पूजा याव चलन मर्ग देवै मूर्ति मिसी देखा भगवान बुद्धै मूर्ति ठ्याठ्या देखि उ बक्त्या फुक गुलिन मूर्ति देखि मकी चिबा देखि चिबाले न देवता मजुगा डोम ठ्यान देखा घुमो सा देखा कि गजु गिजु देखा बनायो एजुमले उ बक्त्या स्वयं देवजी देखो फुक लिपायुको ढापले स्वयं डुम जको छ उ स्वयं अन्तन अनसन पुलिसमा हो यो बाखन टाका बाखा उकनाचनलाई यो टाइम लागेछ मलाई उ पुलिसमा त टोफिया रेसिना त जुन स्वयं मरेका स्वयं ज्योति त बिना त उठा जुन वो दर्शन या त अशोक हो यहाँ बना होला कला बना होला धर्म गुरु बना होला अले वो मतलब यहाँ मेजिया नेपाली पि मिन त नपा अब ल परे त बाला मिन खनो या त उता गन गन गाई ज्या मनो उता गन गन यङ बना के फुके याम छम देवपाल दगा राम गुमुका मनो ओ देवपाल नपाए उयो लवजी चाहिँ आगिरा देवता बोमल वन्टेगा थन धर्म यात्रा फुके यहाँ यात्रा वन्टेगा हमरा नुवा छि वन्टे हमरा बौदा प्रार्थना रा यी नेपाली चाहिँ ल इच्छा ल यी समस्या मतिना मिसम जग्गा ते यी थने चाहिँ बा आज वे मुक्रे गर्दा चाहिँ कसमाल रहेको उयो संतरा ठुको वो टोटा ठुको जुन चाहिँ वे टोटा ठुको म्या चारुमती ग वे चारुमती चाबैल लगारी ठौ अपभ्रंश ज्या चाबैल जो खास शब्द चाहिँ चारुमती चाहिँ बिहार दिएको आटका चाहिँ पासपत क्षेत्र लगारी वो एरिया अन्डुगा ल पाटिनाल देवपाली नाम देवपाटन जोडगा देवपाटन गाडी जोड उना आटका अन्डया जनि मगला ऐना अशोक थन बोलेर गाडी तो जो पर्सन बस्की थने पे वंशावली मनाए पे नेपाली इतिहास मनाए पनि तो पर्सन थोगा आ छटो मनुटा सन्थाले के तो खै मग पार टला पहाड चन्द्रगिरी पहाड फल पहाड गया अशोक बुरा गएना उन्जियन गएना ठेंगल जिर गाडी वहाँ हाम्रो खन रहेगा या म फुइछु मगला उपकटा इबे वला वंशावली साथ चला यहाँ लाखला चाहिँ मग वंशावली खौखला चल्दै म गार्जियन तो चीज त यहाँ नेपाल भारत और नेपाली इतिहास ठौँ मगुटो अशोक कालन से डेभलप जो छौ लुम्बिनी प्रमाण्डु छौ चाहिँ अशोक चाहिँ सोनीका काठमाडौँ उपत्यका नेपाल वो प्रमाण्डु ठुलो जुन चाहिँ भारत नेपाली इतिहास सबै फुलाउ इतिहासका याद छौ किताब चाहिँ दिपसन्त ज्यालेजी गेले त ज्यालेजी हेरेका छौ किताब चाहिँ त्यो चारुमती हो नाटक तो नाटक चाहिँ किन्नुको सा नेवा भाषा जुयादियो नेपाल भाषा उल्टा नम्बर चाहिँ सम पिस्यौ चाहिँ सम गन्थना गन्चा सम पिस्यौ चाहिँ उल्टा याओ तो जी हान सुया जुया जो जुन चाहिँ उ किताब जी हान दितो हैन उ किताब चाहिँ चारुमती प्याउ गरेको छ उ किताब एजो ठुकीसँग जुन किताब पिक्यो जी ढिमा छ यसले त इन्डियामा चाहिँ सम्बन्ध बामला यहाँ चाहिँ जुलाला त्यो किताब उकि राजदूत तक भारतीय राजदूत तक सेनेका त्यातिहरू मगला त्यो किताब छ नाटक ठुल्ठुलो किसिमका भारतीय ये थनि पनि विद्वान त स्वत अझ विद्वान चाहिँ दुखी कन्जर्भेटिभ चाहिँ मनाइमै पनि मगला इम्तन चाहिँ मुति उता बिच बाको लिसा बिच देशी पनि उसिया यो बनाता पनि सुपिसका के छ्याटा दुर्गा यो प्रमाण बिहा फुक प्रमाण बिहा किताब नाटक सुया प्रमाण निमित्त नमालु मगला वो किताब चाहिँ छु चारुमती जो छ पिङो हुनुगला आ छौ किताब चाहिँ छु राजाने थनि नेसा दन यो छम थनि येलीमा कलाकार अर्नुगोले गाडीमा वास्तवमा ना अर्नुगोल मको आ ठोंकले प्रकार जुल अर्नुगोले प्रकार अर्नुगोले गाडीमा हुना उना धासा हुना साकी गुम्बा लुयो जलपियो चिवा छ देखला त्यसका बालाउ ज्या उता डेगु बिमा गुमगा पाक्स प्रकारमा लामा गुरु चाहिँ त चिप चाइना यंगा
चाइना ऊ बक्टे मङ्गोल देशमा कब्जा त अनि चाहिँ कुब्लाई खाँ देखा दिम सम्राट उता यंगा उता तो यंगु मलाई उता छ बा त्यसका बाला बाखान गयो बाला बिटो त न्याउ छ कुब्लाई खाँ न उता नेपालमा छ साप ला बाला दाला साप त्यसको कलाकार नाम दाला थन चाहिँ थन जिमिन थन चाहिँ माइनोरिटी दो मेजोरिटी दो 75 हानिका सिनेटर 25% चाहिँ माइनोरिटी कब्जा त होला उता आपदा त्यही तपाईँ गतिके इजरायल अब अनि मिडल इस्ट चाहिँ ऊ टाइममा एजिया चाहिँ गएन शान्ति हो गएन हार्मोनी हो गएन या हो यो पोलिटिकली धर्मिक खमको धर्मिक खम अलग फिलोसफी खम अलग पोलिटिकली म चाहिँ विचार डाला छ गजब सो चिवा डेको लाल्दा छ ऊ चिवा लाल चाहिँ धर्म नाम होला सक्ने न चाहियो नि गतिके स्वयं चाहिने मलाई निवाट जग्गा चाहिने मको बुल धर्म माने म हाम्रो चाहियो नि होला यति यहाँ मन पर्छ ओहो पनि बाला देवा गजो हो धर्म पानी गजो चाहिँ आध्यात्म विचार पनि दैन ऊ कता कया त मलाई कामले होला पोलिटिकली उसले युनियन टु एज मलाई म अझ सोचाएन म दिएको सिआरपीका दिएको ल सिआरपीको उता अझ ज्वरो चाहिँ बिहार दिएको मोनास्ट्री दिएका या म थरम अर्नीको पछि तकम चाहिँ यसले नगरपालिका सटको पछि तकम चाहिँ धारुङका लास्ट day या सति मन्ने सापाला अर्नी गयो चाहिँ सालिकले चाहिँ मालक धारा दिपा त सालिक देगा तलगा त जुन सालिक र तल तन गला अथवा सालिक त होला उडगाटन या होला त चिरिबाउ पाले होला यागा त प्लान ल नपान चाहिँ प्लान यासा याना तयार गला ओ डेकोमा चाहिँ उगा प्रकाश रत्न साक्य त नागबाईमा मध्यका तयारगा राष्ट्रपति तत्त्वको यानु उद्घाटन हेर्दा होला राष्ट्रपति तत्त्वको उद्घाटन हेर्नुको जुन वो अर्नुको यो बारे अर्नुको दिमसु गएन अनुहुन उयो अझ पारिवारिक जीवन गजौ उयो फिलोसफी छु उयो जीवन दर्शन छु म गुल्टक यात्रा उयो कृति तक यात्राको यावत चिज उइटा छौ जिन्सु विचार नचाने भाषी त त्यसका चाहिँ बाला उन्नति जो मजुरका विचार हामीलाई क्लासिकल ल्याङ्ग्वेज क्लासिकल उयो चाहिँ अझ कृति त गुलित पनि अझ दुर्गारी सन्दर्भ चिसर चाहिँ बखान बिखान चाहिँ जी मगला एज भन्छ महाकवि चुएको चाहिँ निवावसन महाकवि चुया चाइना चुना चाइना महाकवि चाइना रिसर्च चाइना होइन महाकवि चुया ऊ महाकवि नेपाल भाषा परिषद चिरदायो परिषद चिरदाय स्वयं लाकोलको त्यहाँ बैकुन प्रसाद लाकोल अध्यक्ष उता हया साथ ऊ चाहिँ तुरन्त छापाजु निवावसा छापाजु निवा छापाजु चाहिँ अब त निवावसाको तल्ला निवाटा मेप छन् सोही मुक्त नेपाली स्पर्धा नेपाली फुक्सना स्पेका नेपाली चाहिँ जिम्मे कान उयो नेपाली अनुवाद हेरेको नेपाली अनुवाद होइन त्यो टलेज मन्दिर टलेज प्रकाशन निकालेको टलेज मन्दिर म किताब पिकाहरू नेपाली पिकाहरू वह किताब जिम्कान अङ्ग्रेजी अनुवाद हेरेको अङ्ग्रेजी अनुवाद चाहिँ ऊ क्यालिफोर्निया छु ट्राफल छोरा सौ संस्था अङ्ग्रेजी एडिसन पिकलको ठुकी उयासम्म न ऊ किताब सुगा तपाईँको किताब चाहिँ मलाई ज्यादा राम्रो लाग्यो म चाहिँ अङ्ग्रेजीमा अनुवाद गर्छु दामोदर शर्माले गाडिन्छ धन्यवाद वाला नम्बर 3 ले गर्नुभएछ टोपी घाटे गुनको म यस्ता भाषा नि कसै या चाहिँ यार गाडिया म चाहिँ एउटा फर्स्ट क्लास अनुवादहरू ऊ अनुवादले उयो रिभाइज जना 7 रुपैयाँमा चाहिँ डाक्टर ज्योति तुलाधरले गाडिनु नाल यहाँ आइयोले भने म मिस होला आइयोले भने अनि डाइरेक्टर या ठोङ्गरा अब रिटायर या पोर्चुगल चाहन्छु म किताब उयो चिजो सिफारिस गरेको ऊ किताब चाहिँ ऊ त्यहाँ हो त्यो यहाँ चाहिँ यहाँ चाहिँ किताबले जिउ अङ्ग्रेजी यहाँ चाहिँ मूललाई जिउ मलाई सो त्यहाँ हो अहिले उकिया आधार अहिले चाहिँ त्यो अर्नुको यो फोटो त यहाँ राष्ट्रपति उद्घाटन या हो त यहाँ राष्ट्रपति उद्घाटन यहाँ शिलापत्र उद्घाटन शिलापत्र उद्घाटन यहाँ शिलापत्र सुचार ब्यौरा मलाई अन्यको त्यहाँ खनि मुक्त जुन त्यो किताब छ त्यहाँ त्यो सेट चाहिँ भयो म पिगाएको ठोयाएको हजुर त्यो चाहिँ कोरोना टिप्पण टापनको उहाँ ल्या त्यो चाहिँ यहाँ उता बिउ कोरोना भाइरस संक्रमण या तो जोखिम इले छिसकले राष्ट्रिय निम्ति इन्डाइरेक्टली राष्ट्रिय निम्ति छौ तरौँ
जिता डान्स ड्रामा म्युजिक न बोला मगला भारत न सम्बन्धी खन बोला गुलिक फुला दियो चाइना न गुलिक फुला गादियोले अर्नुको नपना बोला अझ यसलाई त्यता यन त्यताला आएर यति बुद्धि गाउँसका नगरपालिका त्यहाँमा चाहिँ अर्नुको धामला चाहिँ यसलेमा खनि ये कलाकार घरका काम आएको मया खनि कलाकार जसं वास्ता मया थोइले कोरोना भाइरस संक्रमण दु व छि सकले थुगुइले फया फुकु प्या मोनी छे चोने ढगा छिउ तगुसु गतिविधि भछ कम जुल छि ज्या संकुचित जुल ढगा बिसायन तर थोइले नक्तिनी शताब्दी पुरुष सत्यमन जोशी जु वेक या थुगु इले या ज्या छु खले सर गा वेक खना दिबले छि सकले अजु चालु जी वो सक्रियता न थगु दे प्रति थगु चा प्रति बुबु समर्पण ख वो समर्पण अनुभव थुगुइले चेतन जुया छुंगुदु संस्कृति अले कार्तिक प्याह यो बारे न छिस खल्ला दिला कार्तिक प्याह यो थौ नरसिंह प्याह यो दिन नजुला आ थौ या दिनेला निनुज गे मिगा वो थौ गे वो प्याह न्याइगु जुला थौ मिगा न अब अन सुकुमिपि सुए मतसे थथा पिस गे छना वो छौ नियम कथा गे याना छ दुइबरी खना जुला आ कोरोना भाइरस संक्रमण यो कारण न बुन्द सालिउ न गडबड जुला मेमे थासे थिथि कथा जात्रा न गडबड जुला सम संस्कृति बीत कथा थुलिमेची संस्कृति प्रभाव लाना जो विषय त गएन सोया दिया थो ताख जाउन दास थके गयो त लिचोला के फु आठो उखनु बुन्ययो सन्दर्भ जब समाज या अध्यक्ष चन्द्रमोहन वे थन मोहन ट्र्याक क्वेश्चन या जिसु सला बेउजर लाला छने आ खला कल्चर रामला जिना आ कल्चर राले जिना कल्चर राई मन छ मगला संस्कृति थाहा नजाउँ है उठा अलगती आ कल्चर त्यो ढिकाडी चिजलाई झिसा रचना चला रसी ज्या चाहिँ यहाँ त्यहाँ ज्या चाहिँ आसन सवाल गजल लाछ उ कल्चरै नाम हैन समय समय ना चाहिँ आपा मन र सिद्धा लाछ गते हो ठोला चाहिँ चेन गाडी सिकाउट त्यो सोनी मेउना फोकस पाना नि जिथन ट्रान्सफर जिम गुटियार जी कटन चाहिँ गुटी पाना नि परिवार फोकस पाना नि मगला समय समय मे चेन जाउने अझ सर रोग दिगा या जुन चेन उता रसिया मार्गा उता गुलिगुली एरोपिया अलग चुना चुन फट गुलिगुली आइसोलेसन चुन फट उली रसिया जुइगा ध्यान ध्यातला संसारका आपातता खत्म जी अब बुन्ने रसाली मिलाला रोटा खिपसाली पि मनुटला सो खिपसाला कम से कम नि याम पिम त गमुनी गला प्यौ प्यंगो खिपसाली प्यंगो चाहिँ दद्दा छ पेठवाई मनुट मुनी गला एजिमला वला चेन थ्यान जुला अब कि मरे सम चाहिँ गोगा पोजिटिभ सम कोरोना चाहिँ लाम लद्ला छ वला सरे जुन मुनी मलाई फोकस बाजी थया खन्त्या न्यामा चाहिँ न्यावे दासा कल्चर दिगादी वला कोने दिपा चाहिँ यासा जी बुनियादी न्याबले सासा जी न्याबले यासा जी थपला सालीमा थपला भएन थपला यामा थपला चाहिँ गोगा चाहिँ सुराई बुझाएना थथा यामा गादी कमगो न्यामले सतमा जेरा सतमा छ थति सिकमा छ 5 सतमा छ इपरा यासा न्यावे यासा जी मन म्यान पावर मन त सति पे मन त मगला अदापि मन त रछिलो ए रल्ला मुख्य पि मन त रछिलो रल्ला सला यो गु म्यान पावर का जनशक्ति गु देको वो चीज छमे छिम जान उठा चाहिँ गन निम बचा जी च्यामला खतम जोने एजिमले छिमसा चाहिँ गन छिम पि न्याउ टोल दो पि न्याउ टोल बि मन पापा ब्यासमे बुन्या साकी पापा मगला सरला समयमा वना पोजिटिभ वल रल्ला छ उ चाहिँ जुन डाउन हो कम्युनिटी डाउन समुदाय डाउन रल्ला म अन्तफि फुका सिरै के नि एजिमले व्हाट विल डू संसिया सुनति जस नागे जब समाज चाहिँ ग नेता दिसनला फिर प्रपर डाइरेक्सन बिमा फिर चाहिँ सालिया मार्यान दियो जोडिसन ध्यान दिएला जोडिसन ठोक करते पाले त ठठै सालजी साल मजुदाला नकी मजुदाई ओ मेवा खको त मनुया मन त खत्म जल्ला ला सर देशै बर्बाद जुला यहाँ त्यहाँ जुला ए जुन फटले जिउ बिचार जिउ फटले जात्रे त करो बर या मा अझ किन तस्कन जुल्ला छ प्रिकसन कया उयो विधि पुर्यायो सर्टकट या जिउ या समझी सारा सिला नपठाएन यहाँ चाहिँ एउटा जिन भिखनी मगर गाजु जिउ वा जिउ आवाज या त आखिर लास्ट या आबादी चाहिँ अझ जुल मगला पुचा र सिमे जुल गावा मोला लङ्क्या मोने पन अझै जाल गर्न मजुल उनी बचा जुल नत्र सब फुका छुचु यु गाजु कनमान या पनि पोजिटिभ
कोरोना संक्रमण जोखिमले चाहिँ कार्तिक नाचुए खला दिखो छ व निनु संकोची जुला दे तर नापन निनु तकन न्याउ इतिहास दे तो छिया नापै पाले निको जिया यानो होगा निनु तक छ नापै चाहिँ वो ओ ये बाखान त निको छन सब बाखा गर्ने दु यो गरुगा थन चाहिँ वो गरके डलन दुख जो होगा त्यसको गरके दक बिया निने फुकरी जना चाहिँ वो जुलिस भएको बेमान त फुकरी जना वो वखते मोबिला जिया इन होगा एउटा आजको पुरा नपला ल्यामे टाइमला उजल मुख मुखला मोबिला जना ललितपुर रक्षा मण्डल केन्द्रले गाडी दिएका अध्यक्ष ज्यू आश्रम सके वो चाहिँ सचिव जिसे जिया जिपिनिम मुख्य का मे पनि दु दला त जिमसा यहाँ यहाँ होगा महिनोला मखला उठामा अटेन्ट अचके वाला ठुक तबले वो लम्पु चाहिँ दु जिसमा थो कोरोना संक्रमण इलेन शिव संस्कृति निरन्तर न्याके मा दयु सिबेन छिन सुरक्षित ऊ टाइम जुलगा अच्छा लो मन अला ऊ किसान जो बक्ता कार्तिक बोला मैले कार्तिक प्याखा केनमाला केन क्यामरा प्याखा पिसिम सकला गया सकला मैदा मला जिमला के ननी जुला फकान जुला गया गया तो कोरोना छैन मको उठाएर खाली डर रास्ते का पैनिक का बोलो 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 डाल कुकुर डर बोल का बोलो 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 डाल कुकुर डर बोल रही पैनिक अझ होगा ए जो मलाई अठी मको आ चाहिँ होगा निनिसा कम से कम ढंगीला मजो पुस्ता समतय मारेगा बड़ा प्यायो हो नसिङ प्यायो नि आ उकी अदाना देव देव न मैले सुसो मलाई गरेर गिरे जुल ला पुगन ग्यागी र उके परिवर्तन चिन मनाया नरसिंह जी मेस्टा बड़ा दैत्य जी मेस्टा मुखी मुखी पात्र पिंदा बीमा होगा सुबह रेमुनेशन सुबह पत्रम पुष्पम चाहिना बिया याको जिया या आ थोइलेला कोरोना संक्रमण ताल व थोइलेला प्राविधिक रूपमा यो विकास रुमले छिथने चुनिउ निसे गया छिथ आ दि छ्याउ निसे गया मेमे ज्या अपो देखे बच्चा अपो थेन जुल तर नापा गतिकी इले बेले थुक्था या महामारी ज्यान वया छौदु नापा छिथ लुम कथा अथया घटना जुबले गइ किसम मनदेश संघर्ष यौ खनि नापा चाहिँ वा झिका झि थन मनुट बजा पे धर्म विरोधाइगा धर्म विरोधी धर्म खना गिया छु जुल लाला छ अधर्मलाई पापमा पुनिला छु यहीले गादियो अझ सोच संस्कार अझ हो जियो यथे जसन संस्कार अझ जियो या त्यो या मजर गादियो अझ जाजु एजु या त पुगछि पुला पुला गो ज्या श्रद्धा सुयान संस्कार या गादियो अगर के प्याउ थियो श्राद्ध ययो फुकन यही थियो त्यो श्राद्ध न उइ था ठेनी रो वो नो म नै रो सिमेसन एजु सन संस्कार हैन मायो बोयो फित सुया म श्राद्ध लियाना तो नि वो अझ थाहा त्यो संस्कार यहाँ चाहिँ जिउ त्यो धर्म यहाँ चाहिँ यहाँ चाहिँ मेरो कथाले मक्का ए जो चाहिँ आठवी त मगातेमा यहाँ मारे गाडियो खो अहिले वे संस्कारी कथा जेन चले जाछौँ अब होइन संस्कारी बोल्दो जिउ ब्याकग्राउन्ड अझ हो निवाटे ब्याकग्राउन्ड जग्गा जग्गा मरेका मगाते छ कुन कुन हो चुनि हो यहाँ चाहिँ हो उस संस्कारी उलु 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 होते हो जितो भाषा सम्बन्धी न छौजु छ थिथि ज्याजुले नौना दिउन लुम गतिकी चाहिँ थुगुइले लोककवि गणेशलाल श्रेष्ठ वेकै त लुमङका छना वेकै त लुमङको कारण दियो छ उबले वेकै परिवार यतन नेवा भए ल्यामा नेवा भए निरन्तर जुइमा छौ पुस्तामे पुस्ता उन्मार्गा देखा दिउ लुम अ मेमसम व्यक्तित्व मोहन बहादुर कास्तन लुमङका छना वेकै त वेकल छोया दिउ बन्दीपुर नेवा भाषा बाख अले बन्दीपुर नेवा भाषा बाख थो नापाङ्गु रचना ख बन्दीपुरी भाषा तका थयुन निन्द त अले थो सृजना गुक्ता जुल गादाबले वेकल कया दिउ नाना छिगुए ना खदा मातृभाषा संरक्षण जिमाला नेवा भाषा सक्षण नयाँ मार्ग गु प्रत्येक ज्याजुले दया सुना दि अथोइलेला हन छगु पुस्ता मेगु पुस्ता थमस्ते त नेवा भाला के सिमेन प्रतिस्पर्धा हल अले मेमे भाषा गर्ना मस्त तयारी अब थेजाबरी अवस्था न दु नेवा भाला पनि कम जुया उन भाषा छगु पुस्ता मलाना उन भाषा क्यापिन त मलाकल भाषा जुयु सुख सिसौ भाषा निरन्तर जिमा दया दियो अर्थ सुख सुजी हो भाषा निरन्तर मजुकी अठुकी गणेश लाले नि खंकनी गणेश लाल चाहिँ भिम्पेदीमा हो म म्याली सक्छ सिउ छ मलाई अझ जति मन कृष्ण चाहिँ गा वो वक्त यो अझ कि मिम्याला भजन बिजन दुटावला भजनले गणेश लाल वाला का भिम्पेदीमा दला हार्मिन ध्यान दिएर म्याली मलाई भन्छ सामाजिक व्यङ्गनका साटारिकल ह्युमरका व्यङ्गात्मक हास्य हयोगा हिकी हो त्यो व्यङ्ग चाहिँ नेकिदन दिएका मगर नेरा छ भाटा ज्यारा छ आटा अझ उयो जो
ल आजी न बजे थला एजो जन्ते अबि म्याइट जी अस्पचिम बाइ मे थो थ्याथ्या उयास स रेडल हाका छ थ्याथ्या का थ्या यहाँ त्यहाँ कमसेकम रिसर्च न सुदु मे गन्डु गन्डु फोकस का मुगाइ सु किताब छपाए न यहाँ त्यहाँ आज जिरेका थ्या न्याम युरिकेटे थना जिया आका बंगा थियो सो के मचको एजा थना उर्गा जा थना न समझो ल उइदा यारुगा ल जिबा थना उ किताब वहाँ म्यामेस्न पिकला पिकेसने ल उकी त्यो मेजको त्यहाँ चाहिँ मेटा प्रिजर यामल गरेका थिए मेटा प्रिजर यामल गरेका थिए सुटाइएको थियो इन्द्र नारायण इन्द्र पनि व्यञ्जनकार इन्द्र व्यञ्जनकार उइता जिम्मा बियो थन च्यासाइमा इन्द्र व्यञ्जनकार उयो गोफु मिटेमा हो मिटे क्यासेट न पिकल क्यासेट पिकल अहिले आथन उयो किताब न पिकिया क्यासेट न प्या होला बाला त कम से कम मनि त उहाँलाई मे पिसा कविता चाहिँ वो अझ कथामा कि लोकले त्यहाँ लोक भाका मिमे चाहिँ त्यो जुन लोक कविता गाड्या थियो लोक कविता जिया नाथे लोक कवि छिम्बाइ त लोक कवि लोक अब लोक कवि जुमले अन हिटौँडै पि मनु त फेरि पि हिटौँडा चौँ पि र मेमे मनु त प्रभाव परेछ ओ चिसा मसिउ कन्त फोक त जुल अथुनि छु या मल लगा दिया र चिन्ह चिन्ह उठाए त यहाँ त्यहाँ यो परम्परा दिएकोला जयन्ती आयो यहाँ त्यहाँ आयो यहाँ हिटौँडा शालिक थियो थाहा थियो शालिक गुली लाग्यो त्यहाँ देखा तल देखा धाम यहाँ गए ठुक किसिम डेभलप ज्या भने भाषा निवात हो निम्ति गणेश लाल लोककवि कोठामा कि उहाँ फुक चिसो ठाउँ मातृभाषा सुन या मार्यो भावना जागरण या त सुन चिज त म्यामना अब कि डेडिकेटेड जुल ज्या ठुक चाहिँ ठाउँ हो सुन चाहिँ चियामा चिर ठ्यास हुने तर उके रिजल्ट चाहिँ बाल्न हुन ठुक ठाउँ अठो केशव बहादुर छैन मोहनबहादुर काष्ट अब मोहनबहादुर काष्टलाई सिनापायो उसले सिटाइएको जो फुक होला जिउ जिउ उहाँले कि छिउ उनीमा ज्यान नाच्नु छिउरी गर्छु त्यहाँ मलाई छिउ चाहिँ गएको छेउ व्यक्तित्व उयो चाहिँ उसले छिउ बो आयामी व्यक्तित्वको उयो कलेक्सनलाई चाहिँ ठ्याठ्या याद होला उहाँ मामा सपिन्डा होला सपिन्डा होइछ नि हिँडे उयो जसलाई हिँडे होइछ खला त यहाँ त्यहाँ जितान बराबर उयो जल जुवा चाहिँ हामी समय बन्नीपुरी मनो उहाँ उया चाहिँ सत्यमान जोशी हो चाहिँ उनीमा चाहिँ ठेउ फुला लखौँ ठेउ फुला अपापौँ किताब चिजमा चाहिँ किताब न अपारौँ किताब छ उसले पो होला कमसेकम 4-5 लाख त खर्चेको उनी खर्च छिटो बिनमा चिनी आयो खेमको मगला छिटो न रेमुनेसन दिल्ली पुग्यो त ए आज हमला अरे खै खै हमला जिम्मेदार थियो छिम बन्नीपुरी भाइ प्रत्येक या थन्यु छ भ्या मसा भ्याला मसा पि निवारका छिम थाहा छ छिपी शुद्ध चाहिँ छिपी अशुद्ध चाहिँ छिपी एजो छिमसा प्रिजर्भ न त उडु ख छिमसा चाहिँ भ्या मला छिमता चाहिँ गुनिवार आयो त्यहाँ रह्यो मगला हेला जिमो कमजोरीको छिमसा पाजी त पाजा धाने नि जिमसा पाजी त मामा रह्यो त कुरा जेलर बोल्ला लाछ ए जाई बोलेको चिया कप्दा काबिर काट्यो जाई रह्यो ए सुनसा परिमाण बोले हजुर मा त या भइरह्यो सिमसल अझै गा चलेन त गुली न रिलेटिभ टर्म्स नाचदारी शब्द त यु हेभ प्रिजर्भ इट सिन प्रिजर्भ न त ए जिम त नकेनी पि छिम सिउङ मरो खालि छिम भ्या कोलोकियल ल्याङ्ग्वेज चाहिँ जिमु न्युन छिम भ्या मला छिम थथेटी बुढाबुढी त लाला म चाहिँ गएर यहाँ त्यहाँ रिलेटिभ टर्म्स खन लाला एज हुन्छ ठुकी छु यामा मरो चिसँग एज हुन्छ बन्नीपुरी गु प्रोनाउन्सिएसन क शुद्ध चाहिँ ठुली खेल्यो अथवा चाहिँ बने पायो कि खोप्यो क अथवा उठा थाहा छ येलिउ न क एम त्यसमा झिरा ठ्याठ्या याउ ज्या ए यसले भ्या हो यसले बाटो गाडी गयो आले ढाइमा पनि हो होला एज हुन्छ फुलाउँछ ल मजुरले काट्या यो मस्त प्रिजर्भिता चाहिँ नि अहिले उहाँ बन्नीपुर भाषामा किताब पार्नु हो भाषा लोप जुल्ला छोजी छौ पुस्ता मेउ पुस्ता त भाषा ल मलात्ला छोजी लोप जुलको कल्चर भाषा कल्चर मन्डका गरिके बङ्गालीका बोला बङ्गलादेशलाई त बङ्गलादेशलाई सबै तरौँ होला नेपाली न थाहा नहोला यहाँ त्यहाँ होला
मल कारखाना मल उठाए न्यायका सुसु गर्न ढाल्छन् मगला त्यहाँ चाहिँ फुक्सिया बङ्गाली भाषा यो उयो भाषा राष्ट्रभाषा बङ्गाली जान्छ न मगला त्यसैले आउ यति냐मा मुसमान यति냐मा चाहिँ मुसमाया चाहिँ महागुरुया गुरु गुरुया जुसान कुरान बसान ओ बङ्गाली भाषामा कुरान बने हो मगला व्याख्या भाषा बने बोल बोल मुसमाला मुख वी आइडेन्टिटी ल मुसमा मस्जिद मगला मक्का मस्जिद तक अदु यो वो चीज फिल वो यही हो तर इमे अब व्यापक जीवनको चाहिँ भाषा चाहिँ खत्म भयो तर वहाँ बङ्गाली भाषा कल गर्छ मुसलमान चाहिँ बङ्गाली भाषा साहित्य नै बङ्गाली भाषा बङ्ग बन्नुराम तरमा यसमा एक याना हुनु तर कवि ज्या हुनु सारा कुरो ज्या हुनु मुसलमान चाहिँ तर आवाज आइद जिउ न गति भयो यहाँ भए जिउ जिउ भाषा मरे आजी चाहिँ वा चाहिँ मरण पुरस्कार सोकाटकले मरण पुरस्कार सुखान नमगा भ्रमण का कायम गन का कम्पिटिसन वा कृतिमा किताबमा सत्यमन जोशी रहेका या बिउलो मको नि यो कृति त बिउ नि यो कृति ट्याको नि हो कम्पिटिसन हुने मा उनी पछि किताब चाहिँ कृति ट्याकमा मगला एज आज सङ्गो भाषा यार नगा चाहिँ होगा नेपाली भाषा आजको चोल्ला लाग्छ यो भाषालाई चाहिँ चाहिँ लाई मुक्त मस्तासन लाई यही मुक्त खत्म दियो जला जे सतर्क नि एज हुन्छ नेपाली भाषा नेवा भाषा नेपाली भाषा तो या मेवाको थौ भाषाले यामा थौ भाषा यामा भाषा त टोट मुयो साल फला एमा छैमा सं भाषा सुरु गरेर सुरा हैन राजा मैले खौ एज भाषा यामा कि म एज लास गति संस्कृत भाषा खत्म जला गति के पाली भाषा खत्म जला कोलोकिल अहम धर्म संघ गच्छामी गाल धाने संस्कृत भाषा लगाता उडियाका अन अब पाली भाषा डायमन्ड फुकला पुण्यानि मोडन डाल फुक पाली भाषा आएका त बोला दु तर कोलोकिल मरु संस्कृत भाषा लाल मला अथवा संस्कृत विश्वविद्यालय दु संस्कृत महाविद्यालय दु संस्कृत गणगण बङ्गालहरू ठासा चाहिँ गोगा इमिना ठासा गुरुकुल देगातहरू दस तस्का कम आइपि वाचाका आइपि प्रस्ताव चाहिँ आ बढी yana bunki ma जिम्मा पाला त संस्कृत कम्पलसरी संस्कृत बुनेमा संस्कृत सोपेबाट जान बिहेमा यस आइडेन्टिटी थौ मसीको चाहिँ भरि थौ मसीको मन्त्र लाग्छ इन्फिरिटी कम्प्लेक्स जो भाषा मरु कने हजुर गथे कि नक्तिन सिसाना छ वो सफे विषय ना क्या दिला सत्यमन जोशी व्यक्ति एक अभिव्यक्ति अनेक थुक्ता है छिगो व्यक्तित्व अले छिगो वो थिथि खेले वो सक्रियता यु खंदो वो सक्रियता लिसे बचाव ध्यान लोक साहित्य पाखे लोक संस्कृति पाखे लोक में पाखे दुगुला जुएजुला अले वो कर्णाली लोक संस्कृति नजा छिसना शोक मदन पुरस्कार त्याको विषय कना दिबले छ वो पुरस्कारला कर्णाली लोक संस्कृति न छ त वो सफु पाखे न दुगुजुला लोक संस्कृति संरक्षण यख लोक में अले न छिप्री पुसा वस अनेक विषय तो दयासने थो विषय अतिक ध्यान सिसन तया दिगुदु थो विषय अतिक सचेतना दिगुदु थुलि मिसे अध्ययन याना दिगुदु थुगु विषय उली यबु कारण जो मेमेगु विषय लिसेसु अखल अब जिउपाला लोक साहित्य बनिउन मरु किताब नम्बर होला अझ सुपत्र दाडु मगु आटुगा किताब चाहिँ समाल लाजु आति छौनी छौनी प्याया र किताब अझ मरु लोक साहित्य दियो मेरा विषय पछि डेभलप जिनुको परि जुन इमसाला पसम मसे कोर्सले गर्न मला ठन यमेटक बुंगु कोडा सा कोर्स किसे लाउ मगु दिपा चाहिँ गो लोक साहित्य खासना जी कलेज आखमो जागिरने साथ गामेउना जायामा हो जागिर सजो जागिर कि गामेउना जायामा हो अले जायामा जुमले अले गामेउन त जायातला गुजा गाई उन्नति गतिया अनुसुसु र मिटर सुसुदु कच्चा पदार्थ सुसुदु नदी नाला सुसुदु मगला पावर तोर काटा अनु चाहिँ खेतीपाती गएछ मनुदेव जनजीवन गएछ मगला ने खला ने मखला उपजाउ सुदु अनि चाहिँ रोजगार सुदु उन्नति सुदु उद्योग सुदु थाथियु उसो यसो देखियो त तान्तिन दुला गुल्दु गेदु थलो उन्नति आयो अझ ज्या रेकर्ड या रिपोर्ट तयार आयो
अझ ज्यायामा हामीले जिल्ला आउने लमजुङ्गा लाउने यो भाग लमजुङ्गा झिझ्याइन हो लमजुङ्गा झिझ्याइन होला उठा त्यहाँ अझ फोकट अझ सामान सिमान रु अझ टेप रिकर्डर रु म पनि अझ अझ क्यामेरा छ जनाउने म फु टाइम अझ टाइम क्यामेरा छ अझ टाइम ज्यान जाउँदा अझै फ्रेस फ्रम कलेज कलेज नक्टिन आँखा बनाएको म प्याँ माउने हाकु फुला गना माउने नि म उनी मालो चाहिँ लमजुङ लमजुङ गयो भने लमजुङ छैन क्या मगर लमजुङ छैन गाई अनि परिवेश गाई फुको हावा यहाँ चाहिँ चुनी चिन्यो ल्या उनी मलाई चाहिँ होटेल डोमोको च्याची चुन्डी हुन डोमोको गन्छन् अन्स्या चोमेस्टा अन्याचुना होला थमा झाटा न्या उनी मा टाइमका थोना पोखरा ठेङ्गिटा च्यान बिकीमा हो पोखरा ठेङ्गिटा आठौँला हावा जाँदा चाहिँ यङ्ग नाथ्यो अझ टाइम यो उबक्टा उना मजा याद नहीं यहाँ थे ना लम्बे अच्छे से ना गंबा से जाए ना जा सुरजुला जा सुर आज थने मनो ये ले मनो जिजा अथने जब तक उखे टेंट वाला जो जो अजा फुला होला मी हालात ने बोले शिव नहीं थने अच्छा अच्छा खाना फुकटो भजन भजन ये ना जो दो फल चाल भजन हा तापति भा प्याकम प्याकम ना अजा दो चीज़ आप फुका गंबा ले सुबह मरे यहाँ टेंट मरे गाय टाल फुका यहाँ वक जा अगले विष्णु वेना मुझे होगा ना जाट वटा वेना मुझे होगा भान भक्त हैं जागिर ने यार वो जाट वटा हो यार वो तो कुना तो आरी कभी भान भक्त कभी चलो ये भाई हो नहीं वो अन जाट वटा हो या और तो वो जिंसियो मगर आज ही तो ना आज जाट वटा तेरे वो ना आज जाट मेल निका वंडा लासा वो गुली पीस के कहीं को थे वो ना पुरी माला अन गुली कहीं को वो ना ले माला ज्यामया बाबरे सजाना चुन माला और गुली कुनी का कुमारी चुका कुनी और कुनी कुनका चुन माली हो जो वे ना मजो या ना मजो अन चुनता मुश्किल मुश्किल जलेगा और सुधा ना ठहरा के चाहे वो ना मिमी हालात जो गुंगाले लॉ वही मको गुली वही लॉ वही हर लॉ या लॉ जल के लॉ क्या होने अन लॉ वही तो टाइम पियाज नहीं बा 15-20 मिनट अन पियाज नहीं बा अन पियाज वो पियाज नहीं पे मिस्टेक मियालीगा कॉफ के पियाज नहीं सपने मिमी हालात जो ठहरा अब मैं और गुली जानी वो अन काशी उन माला मगला काशी उन माला थाना पियाज उन माला लॉ लगा तो दे मको गुंगा चा लॉ फुल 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 वही हो और अच्छा है जंगल जंगल चाय वो नाला से शिकु भी आओ पे कहाँ ले आओ पे चेना आओ पे मतलब सोच ना ना हुआ कि मैं आला हुआ नहीं हो हेलो वाला तक ड्यूरल तक ठाव या पाना ठाव क्वां अता वो सो नाला और न वरर ठाव पे न क्वां पे जाना मैं आला मैं ना वरर उन्हें आनंद नहीं वो जीवन है मैं जगत वो पुला अल चोटर लगा दी बर पीपल बहुत पीपल उंगला से मैं तो बर पीपल लाई बर लगा दियो थोड़ा हुआ था उसी में बर पीपल लगा दियो मिला मिसा चाहिए ना वही तो पुजे ना चोटर लगा दियो और आराम किया नहीं मनु आनंद किया नहीं भारी भारी कुबिया हो अने दिखे अने न्योगा काचे अने दोरी में हालात नहीं का वो इधर में हाला और हालात थोड़ा परिवेश वाला तो बा ना मतलब तो क्या मुझे बिचारे ने कि अच्छे ले आओ झटिया जी से अच्छे ले आओ है ना छेयो परिस्थिति का दक्षिण दक्षिण ब्याह है मगला कलापिन डुमनी मज़े सुन डुम दे रहा हूँ वो मसल डुमना हुई अठन चुनाचन से आज जोड़ जीवन का खत्म कर देता है और वो टाइम है फक का चाहिए होगा दूसरे विश्व युद्ध का सेकेंड ग्रेट वार तो 2001 साल युग का 2001 साल हमला 2077 वर्ष डरेगा 77 वर्ष नया नया नहीं होगा ये उठा जाहिर नहीं रहो अरे अरे गाँव में यहाँ वहाँ से ज्यादा टाइम है दूसरा विश्व युद्ध है जिम्बाई चीज से बोलेगा थन नेपाल गले आतक मजोनियो नेने तो कथन चपू का तो स्नोफॉल लगा दियो चपू का होगा ये चीज से ना बोलेगा जिम्बाई ऐसे मिला अच्छे गए जाते हैं घुटना जी तो चपू वो जो खाना मकान सीना मशीने ऐसा टाइम डिजाइन साले और उठा ग्रेट वार है जर्मन तो इटालियन जर्मन जापान ठो छौ इमो ग्रुप जला ठुके चाहिँ गोगा बेलायत फ्रेन्च तो अमेरिकन तो
छौ ग्रुप डेट वार भयो बेलायती चाहिँ हिन्दुस्तान एज ए होल बेलायती अन्तर्गत है वो कब्जे ना था होगा एज मतलब हिंदुस्तान है जो फौज तो फूक बेलायती हो अंग्रेज है एज वो हिंदुस्तानी फौज माओ जी है गलत तरीका से मनुष्य माओ ही होगा अफसर था मिसा माओ है गांव में अफसर तो माओ ही होगा अफसर तो माओ ही मुक्त है झियारा चुई भी मनुष्य फूक ना कहीं अन्य चाहिँ 40-45 वर्ष कोही पनि नगया उता उ मनुष्य फूक मुंगा इमता लोभ के नहीं होगा क्योंकि लड़ने तक डाला से एमसी तक में कह दे पीसी तक में कह दे पेंशन कह दे ठहरे ऐसे लगा दे सिना वहाँ सांस स्वर्ग थे नहीं तो चीज तो ऐसे दुश्मन से ना बुलवाया हो ये तो यहाँ मौजूद थे थन ट्रांसफर नो कानून रहेगा बनाएगा गोरखपुर इनकी गुंडा जीव थन नेपाल दक्षिण सौती चाहिँ भुटौली दिक्क चौं गोरखपुर रहेगा और 3-4 महीने तालिम दिया फ्रंटेज से जापान फ्रंटेज लग से एप्सिनिया इटाली इजिप्ट गन खा वार फ्रंटेज लग से वो टाइम है जी सर्वे गाय सर्वे यहाँ होने मतलब थलो गाना बोले कि मिनट है मरो बुरा बुरी जगह मस्त हो बुरा बुरी जगह मिस्टर जगह मिनट डे मरो अदो वक्त मियाव टाल के जी था में अन्ना नबला कांची मियालियो माई पिरिटी मियालियो यो त्यो युजको मियालियो अन गजो मियाव टाल जाने गाई पाल्यो रेली माई बनको बागलाई छोरो पाल्यो रेली माई जर्मनको धावालाई हे आज बोली रेली माई किन हो किन मन त मेरो रेली माई डाँडाको बतास त दुःखै बिरह्यो मिया हालकी मिस ओहो म ढाव मतलब चला जाने सालैना त लल्ला सब जंगला उनकी ढूंढ रही हो खत्म क्या मैं क्या पिए किला पिए क्या चाहिँ पिए लेना त लल्ला छ जर्मनी लड्ने जर्मनको ठाउरी लड्ने ठिक हो लो दुःख हामीलाई जिगर सोच हो ओ आठ लोक मेने गाडी उठाटेको लोक मेने का मरानी का झ्याउरी रही हो थोला चाहिँ उठ मेला तस्का मन्यो दुनियो भाव रूपंगो का तो ठेवान देउ चिज नमगो निन देउ नमगो तो मोस्ट इम्पोर्टेन्ट चिज ठोका अहिले तुमी कलेक्सन या मारेगा इन धापा कलेक्सन या मेड दो अले अटेन्ट टु इन्ट्रेस्ट दला मलाई इन्ट्रेस्ट छ नि अनि मे हाउ नि ध्यान बिहान नि के खायो रेलीमाई के लायो होला बनको जुरेली चरीले वो मैटुल चाहिँ दामे चाहिँ सुन्दलजी गञ्चनजी गञ्जनजी कन्यादी व्यामरुया वो मैटुल चरेका नि अझ सँगै मेउला ए अझ वैसेनले थोर भालाउ ख थोर वर्स टेन्सन थोर कवितासँग व्यक्तमय चीज थोर किन कविता बिहा छिराई कविता चाहिँ सुखाय मर्ने भालाउ खरेगा अनि फुक टिप यानो याना थोर मे फुक मुंगा मुगलाई उठाएर थोर कलम मर्ने मलाई पाउँछु कलममा चाहिँ नेपाली फोटा चाहिँ कापकी पनि मर्ने अब या चाहिँ बोला ज्याजी यारुंगा वया लुमाउ गनगन वजल लाछ तिबे यहाँ सुनुपर्छ दरगा देख्यो नि गमाइ त ज्या अवधि सिरेरुंगा अध्ययन औद्योगिक व्यापारिक समाचार संग्रह अध्ययन औद्योगिक व्यापारिक समाचार संग्रह अनि बुझायो बुझाइ हैन अब बुझाइन तल पकाएन नल सिर लगे मलाई ऊ बगटा नेपाली पत्र पत्रिका दिवा मर्के छौ पत्रिका दु नाचर ले यो सारदा अरे ठक्की बिजाएन त्यो सारदा पत्रिका त ज्याले जुले त मुगा दियो नि हैगा मिनी पुष्प त्यहाँ उता बियंग मलाई उयो सम्पादक ज्याछ सुब्बा रेड्डी बहादुर मल्ल दाम होला प्रेस वाला जर्नलिस्ट प्रेस है उयो ना चाहिँ उयो सारदा पत्रिका अन्तरङ्ग सम्पादक गाडियो जुन फुक ज्याइमा गोपाल प्रसाद रिमालका म ज्याइयो अनुमना उयो बुझाएन म भाग्य नपमा लाए पनि बाई चान्स नपला मकाउँ संयोग नपला मकाउँ र कुन ज्ञान पारा नैसरेका रिमाल नपलाका गोपाल प्रसाद रिमाल मलाई मलाई मस्यो नि नेपालमा ओहो जोशीजी तपाईँले गीत छोडेर जानुभएको असाध्यै राम्रो लाग्यो ज्यादै राम्रो लाग्यो तपाईँको निस्कन्छ यसपालिको निस्कन्छ रहेका चाहिँ 2003 साले सारदा पत्रिका सो अङ्क का वो अङ्क यो मे पिकल गो पिकया
खूप तारपिया आता कसं सो म्हणून थोडं मी हाया जिमता भीम मुंगा हाय ना मग याना मग सुनो मजो तो जोशी ठोबनो थासा बना अनि चाहिँ मे थोडं पुना पुना अनि पि मनु त्यासा हाली मे तो फुका मुंगा हाउ जो तो तर जिउ साइटी निम्ति तो चाहिँ तो बेसिक फन्डामेन्टल चिज दिउँछ आधारभूत मरेका मगा हो थोडो जिउ साइटी आधार तो चाहिँ ठेट ठाउँ जिउ साइटी तो फिता चाहिँ ठाउँ जो वका यो धन्यवाद होला तर छटक चाहिँ गर्छ लासाने ठुम्मे सुना हाउ गुरुङ हाउला मगुरा हाउला ब्रह्मणा हाउला क्षेत्री हाउला राईना हाउला थोर चिज हाम न मनुमाला मिसा हाउला मिजाना हाउला सु जात्रा हाउ सु मेला हाउ गणवमला हाउ धर्म यो हाउला व्रत उत्सव हाउला थो चिज फुकते या सके मे बाले आ मे जगह हाल छु मे छु मे निका बुद्ध उचित डाइरेक्सन तलको त्यसैले हामी सब कुरा लेखिदिएको छ त्यो विचार गरेर चाहिँ जिराला गुरे मवाल बा वे सारदा पत्रिका जिरा फुके मलाई उल्टा चाहिँ जिरा अब चाहिँ हलो रासिन कुनै यहाँ मवाल या चाहिँ अहिले यो फुकको त ब्याकग्राउन्ड दिएका किताब छ दिएको किताब दिएका ठिकठाक होइन त्यहाँ थियो किताब उहाँ टाइममा कला स्वयंलाल श्रेष्ठका नेपाल भाषा त्यो तपाईँ टिम छिटा सपिन्छ जल कला उहाँ श्रेष्ठ शेर्पा रुङ्गुल भोटा नेपाली मर्ने अझ शेर्पा अब शेर्पाहरू अलग्गै खन्जनी गयो टागा खङ्गा तर उहाँ आपा लिपा त्यो चाहिँ गएको 13 साल 2013 साल यो ढोका अनि चाहिँ मदन पुरस्कार गुटी दिएका सो गुटी दिएको भन्छ अञ्चल मन पुरस्कार गुटी दियो मदन शमशेरी नाममा मदन पुरस्कार गुटी दिए साहित्य विज्ञान इतिहास समाजशास्त्र पुरस्कार बिउ सुनाने कृति पिकाल लगा राजी बिउका कम्पिटिसन हो सो रेजिस्टर होइन प्याउ नोटिस प्याउ चाहिँ झिङ चाहिँ आए आप गए जतारो दियो उखान छोड्यो ओन स्या चाहिँ फस कुर्काने म पनि उहाँले सका कुर्को सिटी हुनुको त्यहाँ चाहिँ आतो चाहिँ त्यो चाहिँ किताब दिएका हाम्रो लोक संस्कृति दिएका किताब दिएका नात्या अनि किताब पिक्यो बाई चान्स 2013 साल डक्टर नपायो मर्ने पुरस्कार जिता लाओ मलाई उहाँलाई चाहिँ ल आ जिता तस्को प्रेरणा ल जागिर छ ऊ जागिर मगला मन चाहिँ भयो साहित्य होला उठा तक लक्ष्मी प्रसाद देवकोटा झ्याउरे सन्न देगा असारे गीत देगा मुना मदन चो उठाइमा धर्मराज थापा गाडीमा सापा जाम मलाई उहाँ चाहिँ गयो वनको चोरो डेगा चोला वो ठाउँ कहाँ चाहिँ चोला गायो सत्या मलाई हो कि त जिउ चाहिँ गयो इमु खाया मगो जिउ ठाउँ मगो मनुटासँग उठगाट पिक्या हो मन पिक्या गुलगा ओजको मुगा किताब चाहिँ झिङ लगा एजुन वो किताब चाहिँ वेट एज या जिउ किताब यो कोही मलाई जिता अन अपारङ मन शमशेरी हो राणा देव बैठ गया तो लो सम्मान दिया कि वो वक्त में कवि शिरोमणि लेखनाथ गाने दक्ष नेपाली में नाम कवि और तर सारे विद्वान में पंडित पंडित सोमनाथ सिगदेल लामा टिपी निमेश निके जना वो महारानी रानी साहब है रानी साहब ते अनचान समुदो विदायगा तो फल किताब से सो म सतमन जोशी दे उठा आयो छिस फिटा चाहिँ पुरस्कार बिमा होगा पुरस्कार बिगो होगा आर्टिकल ये पुरस्कार केमला जिरा गहरे सारे गाजी तो कल धामल मगला वास्तव पुरस्कार जिका तो जिरो मने संकोच सुसंकोच जाला तो फुक मेला जीव मगो तो फुजे गमे दिया कया टिपटिपै नाति हो जगा एजुन ति त्यो श्रेय कृति चाहिँ गाइपी मोनिटर बिमा गाइपी मोनिटर सुयो बिउ त सख्या मंका लोक गीत गादियो मंका मजला लास उये सुना सो को उये प्रॉपर्टीज तर ऐसा तो जीव हाम्रो ड्यूटी का तो थों जी गुरु पुरस्कार कया तो गाइपी मोनिटर गन सुयो भुटो टिपै न कया कयो उता त क्रेडिट उता उनीहरुका त कर्णाली जी ओ किसो हाम्रो लोक संस्कृति के मर सरकार छ नि यानी के प्रकार है ना चाइल्ड मालगा सुधा कर्म भोग होला तो सुधा जागिर न खोजा उठा
कान्द जुलगा यहाँ सारा महेन्द्र कुया त नि कुर गाडी 2017 साल पुस 1 गते आपा मान्छेले खोसाइदिएका निसा सुझा मुनि खोसाइदिएका कार्यभार खोसाइछ नि कसै जागिर खोसाइछ तल पुग्न मन त सुयाइन मन त मसे कता निकमा यहाँ त्यहाँ मामुला सारे ढुक ढुक वो त म यहाँ लास्ट है वो या जी एकेडमी होएगा एकेडमी जिसने अनि उता केदारमान व्यतीत कुलपति जिरु गुलगा केदारमान ना सिउ नि मनुष्य मसिउ केदारमान व्यतीत कुलपति जिरु या केदारमान व्यतीत फुक विद्वान देता सादा कल्चर देखारि छु कल्चर एउटा चाहिँ ग चिसा गएनमा कि उठायामा रेगारियो सो प्रश्न तलगा एज सम्बन्धित कल्चर जाना चाहिँ मन त कल्चर का हाला चाहिँ मन छ चिप्सका जवाब दिए माल गरेका दाबले उता आपा मानेन त पनि एकाडेमी तो सूर्य विक्रम गेमाले दिनु नेपाल भाषा अग्रज गति पनि साफला फला पनि हिस्टोरियन न कल्चरिस्ट न फुकाएन त पनि अनि चाहिँ सिनियर पोस्ट छ न पनि म चन्द्रलाल चाहिँ कुलपति छु म सम्बोधन दा कल्चर धाइ कल्चर हिस्ट्री मर्सर छु कल्चर हिस्ट्री दिउला तर इतिहास सुजुले पाले सुयो पाले गदो कान्ने गुबक्ते गेजला गुटाजला गेजिया गुटाजला इतिहासला मलनी मनुटे इतिहासको मको बागाइन इतिहास दु साहित्य न इतिहास दु अरे कल्चर न इतिहास दु अजन्ते जी स्वयंले आतक नेपाल वंशावली दाउ दु देदासा मल्लटे वंशावली गोर्खालटे वंशावली र मेचिनेसे महाकाली तक गरे अझ वंशावली नम्बर इतिहास नम्बर नेशनल हिस्ट्री मरो तन टीचर कलेज युनिभर्सिटी वेरुंगला टीचर कलेज युनिभर्सिटी देरुंगला युनिभर्सिटी इतिहास बंग्यो देरुंगला इतिहास विभाग न देरुंगला तर बुन्यो इतिहास मरो नेपाली इतिहास मरो ओला छनु तयार जिउले मको इतिहास दियो एजुन्ती नेशनल हिस्ट्री मरो एजुन्ती आ कल्चर सिसा कल्चर डाला आ कल्चर हिस्ट्री गन गाउने कल्चर हिस्ट्री डाला कल्चर याद डाला यो अध्ययन यामल अन्वेषण अनुसन्धान यामल फुके यामल अलग कल्चर वे आ फनसी मेहाल वे कल्चर वे अथे मो एजुन सिस्टमैटिक याद त कल्चरल हिस्ट्री सो देख मालहरुका नामले राम्रो कुरा गर्नु तपाईले ज्यादै राम्रो ला मिठो ला मलाई राम्रो ला तपाईले काम सुरु गर्नुस् भोलिदेखि नै सुरु गर्नुस् है उता फुरफुरा हेर्दा त बुरा आछिए उमेरन र हकजुल मगला त्यासा दैउला मगो इतिहास दियो म जाया म पुगो अथा ठौटको मजन हो ठौटको नेशनल हिस्ट्री मर्ने 2026 साल पाक्यो जी कंगटो 2026 साल आटको हिस्ट्री मर स्वयं या म त न्याउसम विषय बोलगा कल्चर त इतिहास मारे अनल सम मेम विद्वान त सरले चुरानाथ भट्टराई दाम उता विना सदर्शना जारेगा खु दर्शन उता त्यसको निपुणमा एजुन्टी ल प्रोफेसर दाइ उता प्रोफेसर साहब तपाईको विचार के जाम जुन कुरोको दर्शन नै छैन भने त्यो केको कल्चर हाल बाबु गु चीज कल्चर जाला कल्चर दर्शन नै मरे स्या पशुपति सकले वना सो कल्चर का होला हिने पछि नै सिनति नाच्नु गुइसरी उन सिनति नाच्नु गुइसरी खेन ल नाच्नु होला ए उयो कल्चर जुट जला उयो दर्शन छु छा म छा सिनति सुख तो दर्शन दिगो फिलोसफी व्हाट इज ट्रुथ टु एब्सोल्युट ट्रुथ वे मस्यो ट्रान्सेन्डेन्टल नलेज मरु परमार्थ सत्य परमार्थ ज्ञान निवे चीज पटला मरियो तो मे चीज जगह भुले जाछ न एजुन्ते पशुपति वमैस्त पाशुपति दर्शन माला गुइसरी वमैस्त शाक्त दर्शन माला तो ब्याकग्राउन्ड हिस्ट्री माला एजुन्ते जी ठो ज्याएर हामीले ओहो हाल थाहै नभए गजबको कुरा गर्नु ल तपाईले पनि फुलदेखि नै काम सुरु गरेर उठा छैन निवेश बिरुवा जीवन टुन्टु जिन्या छ एजुन्दा ओला हान उठा जिनाप त्यो धर्मराज थापा ओला मेचिने से महाकाली चायला गरौँ होला
धुमधाम यारुङ भन्नु ल थाहा चाहिँ तपाईँको के छ भन्ने गर्दा हामीलाई पञ्चायती काल महेन्द्र त खुसियामा हो म चाहिँ राम्रो राम्रो गीत पञ्चायती गीत लेख्छु त्यो गीतको पनि प्रचार गराउने म चाहिँ मेरो गाउँको उयो गाँ त्यो सारिङ थाइपी गाँ त्यो गाउँको उयो त्यो त्यहाँको जम्मै गाइनेहरूलाई बोलाउँछु पञ्चायती प्रचार पनि गर्ने गीत पनि प्रचार गर्ने त्यो काम गर्छ ओहो झनै राम्रो यो त चाहिएकै यही हो हामीहरूको राम्रो राम्रो गीत लेखेर यहाँ उयो त न उयो त अहिले उहाँलाई उठा साथ वो के जी साथ कुनै कुनै गामे सता अनि पि मन्त्र गाए पि मन्त्र फुक्का बोलेका अन मगना अन गोर्खै पि गाया त बोलेका अनु एकाडेमी दियो होला वो धर्मराज थापा अफिसमा प्या भने कि स्विम पिएम भने लिलु उयो पल्टन त अहिले उहाँ नाच्दै गएर अब तिमीहरू गाइने होइन गान्धर्व इन्द्रको सभामा सारङ्गी बजाउने हेरेका नाम हेरेका ढल्का थाहा हो मलाई या म त आज पावला जिलान्य जोशी शिक्षा असुरावा इतिहास करना भन्नुको दर्शन करना भन्नुको प्रचार करना भन्नुको पुग्या आज गर्नु भने जस्तो यसले म त्यो चाहिँ यसले मलाई आज चाहिँ गामा हुने खम्बन त गनाउनु हुन मन त नभएका जो टाइममा 2001 साल आउन चाहिँ गामा जाइन उठाले जागिर जागिर राम्रो सोना मर अब ना छ आज या गजा हैन या पुना म थोइ तिमो आगे जे पत्ता मर म पुरा एजन चाहिँ सोचिन दिपा चाहिँ ठाउँ प्लान बी प्रोजेक्ट देगा देख बी गया आठौँ टाइम न हुनु मिल के माल लगा डिजर्व जरगा अला दिपा हर सादा धान्य होला एक छौ प्लान छौ देगा प्लान छौ देगा उठा दोरवाद र बिस्त चाहिँ जिरा तन छेउ यो त नानी न दोरवाद उठन तन गर्ल स्कुल त कन्या कन्या मन्दिर उठा त आए बीए पास पे मरो एज वो पैसा पार्टीले गर्नु छ on sudah ada on saya ya dia master ya we gitu ada translate mondai dekat itu jadi tu yang gau kiu ya maju ada mau kian tu yang mana yang na bisnis nabu jana anthropology psychology sih kata dulu gitu apa kayak mana dising tu nabu naplan nabu mau dah salah tu ada juga some cultural anthropology sama ada kata cultural anthropology sama ada sonjap son nujap benda je dekat ya ada awisal sila pesakaya ada liba ujung ada ajrat saya ujusa to नेपाली भाषा का दाउ गु पिटपति गोनल बिया होगा on सुजिया होगा on गजो पे मन सुना चाहिँ on गजो कल्चर on गजो भाइलायो गजो किसिम मिहालियो गजो चाहिँ थो चीज यही थाहा छ अना जीवने निको सुगर चाहिँ नि कोकोपति नि सुरा जसरी गरे नि दस फेउज अना चाहिँ सिसी मासु मारेगा ज्यादा कराएर गरेको पासेर बा गाउँका कमवाले आउनु चाहिँ अना ज्या आउनु गरेछ नि अरे जी यहाँ मनु एकाडेमीले अझ मनु टाइम मलाई एकाडेमी मनु मेरो एकाडेमी गुना काटा मेरो मलाई अहिले तपाईँको भना गृह मन्त्रालय भना थनसम्म अमेरिका कल्चरल एन्थ्रोपोलोजी बनाओ बिहार श्रेष्ठ राम जुटाल ठोंगरे पञ्चायती व्यवस्था निम्ति पञ्चायती ट्रेनिङ सेन्टर बिर्ता मोड पञ्चायती तालिम केन्द्र चुनाव प्रशिक्षक दिया उयो चाहिँ ज्यादा कार्य डमालटा जिता था भन्छ न जुम्ला त दुर्गम क्षेत्र कर्णाली प्रदेश भने त्यो ज्याया भन्यो कता छनि त्यो सिपिन्दा न माउको अनि थासै फुको माला अनि जिमसा याति न गाजे माला खु बिचाइ चाहिँ बिचाइ यानुगा एज कमाल देगा बिता कार्य बिलबा कार्य बजान लेगा लेकिन खटाइ ना बिलबा उहाँ सबै मान्छेसँग काम गर्नु भने त्रिभुवन युनिभर्सिटी नेपाली बङ्गी सेक्सन विभाग भने तपाईँहरू अब एमए पढाउनुहुन्छ नेपालीमा त नेपाली भाषाको ब्युटीपट्टि थलोमा जाने लागेको म त्यहाँको सर्वेक्षण गर्न लागेको कम्पेरेटिभ स्टडीको निम्ति पनि हुन्छ त्यसको ब्युटीपट्टिको इतिहास पनि आउँछ भाषाको सारा कुरा आउँछ त्यसैले तपाईँले एकजना विद्वानलाई खटाइदिनुहोस् न काजमा त्यसका विचार के हुन्छ हामीले नै गर्नुपर्ने काम हो तपाईले जान लाग्नु भएको रहेछ हुन्छ अरे का भन्नु चुडामणि बन्नु डाक्टर चुडामणि बन्नु त लिङ्ग्विस्टिक हो भाषा विज्ञान वो खटाइ त निमन्त्रण त निमन्त्रण सुमन्त्र त प्लानिङ हो न प्लानिङ कमिसनर
अनुमना भन्नु होला तपाईँ प्लान त गर्नुहुन्छ यो भाषाको पनि त प्लान हुन्छ भाषाको साहित्यको पनि हुन्छ म चाहिँ उहाँ कर्णाली अञ्चलमा भाषाको बिटपट्टि थलोमै जान लागेको छ तपाईँको एउटा जियोग्राफर छ भने सुन्छु एउटा जियोग्राफर काजमा खटाइदिनुहोस् भनेर गान्धी हामीले गर्नुपर्ने काम अहिले पनि काम लाग्ने थियो स्थिर जङ्गबहादुर सिंहले गर्दामा जियोग्राफर छौँ भिला अहिले ऊ टाइममा सम्मनो चाहिँ सिनेमा देखु उहाँ हरेक देखाजी मिमिना हालाजी फुगेमा तर कोपुन्दलाई चुनेको प्रदीप रिमालले गाडीमा अहिले ऊ नप्ला त के छ कहाँ छ जोशी चाहिँ यसो काम लागेर मलाई लिएर जानुहोस् न म तपाईँलाई निकै मदत गर्छु न ल होस् हुन पिकअप यानगा यहाँ जिनापा न्यामगा न्यापा याना ल ल अब छलफल या मलाई मलाई छलफल या छ नि ओरिएन्टेसन याना चाहिँ गएन तालिम या सुया गतिया ग्यासी सुसियामा फुकियामा विद्वान त्यो राखेको या ओरिएन्टेसन याना फुकियाना ल उता बम्बईले सोसियोलोजी बनाओ अपि तो गोपाल सिंह नेपाल लाम जुल अत्यन्त तो केदार भौत राम आठौँ र वो केदार भौत एमएसआर न जुल फरेन सेक्रेटरी न जुल आठौँ र रिटायर गयो आठौँ र साने पाँच जना जाउँ वो जुल अन्त बनेवारी लाल मिटल लाम उनो अनि सोसियोलोजी बनाओ अब त्यो ग्रुप त फुकट इम्तहान इमुन राय कहेगा जिपिला पचास 100 मकमल प्रकारका थनाउन अनु मलाई बद्री विक्रम थापाले गाडीमा कृष्ण गली जाउँ वो अञ्चल आर्टिस्टका ओहो जोशीजी कहाँबाट आउनु के आउनु भन्छ टाटा नभएर यस्तो विकट ठाउँमा यति दुःख पाउनु यतिका साथी लिएर आउनु अरे किन दुःख पायो किन आउनुभएको ठाउँमा यो काम गर्न आएको गाडी असम्भव हुनै सक्दैन म अञ्चल आर्टिस्ट सब थाहा छ यो अञ्चल कर्णाललाई चाहिँ काम हुँदैन दुःख पाउनुभयो तपाईँले यहाँसम्म आइहालेँ के गर्ने गाडीमा 3-4 दिन खुवाउँछु सक्छु म तपाईँहरू आउँछु म काम गर्छु खुवाउँछु पाउनुभयो त्यसपछि अब तपाईँलाई बाटो देखाइदिनु भने एउटा बाटो देखाउने मान्छे दिन्छु सिँजा खोला उपत्यका जान लागेको भने तपाईँ हो गाडी ताते वैसा पनि पेन्सना पाँच्या र म सम्मनो लङ्किनीमा विषयले सन् 19 बिजा मेउदिन सिँजा खोला उपत्यका हुना सिँजा खोला उपत्यका हुना छैन अनया जिम्सा जाइन हो अनया जाइन मलाई सर्ट गरिँदा हिस्टोरिकल इम्प्याक्ट अन कल्चर देखारी छु वो कल्चर इतिहास छ प्रभावलाई वो जगह जाएगा जी जियोग्राफर छ त जियोग्राफिकल इम्प्याक्ट अन कल्चर है जियोग्राफी छु इम्प्याक्ट जो बुली वावी वन जङ्गल बुल्दु जनावर जस्तो अवस्था दु अन्न उब्जाउ गएर जियोग्राफी से प्रभाव परे जीको त फुक उयो चाहिँ उयो बोल म यो अन चाहिँ सोसियो इम्प्याक्ट अन कल्चर चाहिँ भुसानी चाहिँ मसितले सुसे जामा गएमा गजो संस्कार गजो हुर्के हुर्केजी वो चाहिँ कल्चर एन्थ्रोपोलोजी हेरेको म होइन हेरेको वो चाहिँ के जाइरहेको अनि लिङ्ग्विस्टिक इम्प्याक्ट अन कल्चर भाषिक प्रभाव चलाएको वो चाहिँ फुक्क लिङ्ग्विस्टिक जामले वो चुरामने भन्नु हेर्दा कम्पेरिटिभ स्टडी हेर्दा नापक गुलिकाटन गजा गजा शब्द न्यू क्वाइन्स शब्द गएन नुदेखि गएन जिउ भुटान यही उयो फुक तुलनात्मक अध्ययन भाषा सबै यहाँ चाहिँ मेन चिज उहाँ हेरेका र भने 5औं चाहिँ गएको अन्य उखान बखान अन्य क्वा अन्य चाहिँ लोकगीत अन्यको रीतिथिति अन्य नखचक अन्य चाहिँ धर्म अन्य संस्कृति अरू फुक उही लाटी लाउने हामीले न्यामेस्न न्याना अनि ला गामेचना अनि ल्याउ या ले काजे हो फुक काजे हुन जी चाहिँ एकाडेमी चना जी न्याउ भागी पिकी वे न्याउ भागी कदरेन काठमाडौँ युनिभर्सिटी डक्टर अफ लेटर्स बियो काठमाडौँ शिक्षण वे बियो सत्र अपूर्व जाया मुनुगा छैन तो हैन आ उयो व्यापक प्रचार चाहिँ नि युनिभर्सिटी तर उखे बुङ्की मिकी फुकी चाहिँ याउ कान वे आधारे आज चाहिँ तो चाहिँ गएको लोकसाहित्य भवन का देखियो बिजाइन यानो तो जिउ थियो मरु जिउ थियो बिपुन मु जिउ जग्गा जी तर फोक चन्द चिन्ह उठाएन यहाँदैन तो छसको देखा थियो जो जुन तो जी वो जाइन होगा कल्पना मैंने हो जा उके सिलसिला होया थोंटको ठुल्टको थियो अवस्था बोलेको कर्णाली लोक संस्कृति गुगु सफुपिदन गुगु सफुति मदन पुरस्कार त्यकला छगुल्या ह कर्णाली थेनी बेला थो असम्भव तका
उगु इले आथुगु इले तको कर्णाली छुनो ज्या रासो वो सम्भव जु मजु आन मन त कल्पना या थाकु तर उगु इले असम्भव धागु ज्या सम्भव न जुल लेसे उगु ज्या ज्या या थुली कदर न जुगु जुल नेगु छगु लुम उबले 2007 साल 8 साल 9 साल निसे 12 13 साल तको गुवा संख्या विभाग अले उबले तथ्याङ्क क्या दक्ले नापा संसार भरि गुली मनु त दु तका वो गणना याले अफा नेपालले गणना सुरु जुले छिगु नेतृत्व वो गणना जुल वो प्रोजेक्ट सुपरिटेन्डेन्ट कथा छिसा जाइना दिला अले उगु इले 4 सिमे बचा प दशमलव नेवा त दु दैपरि खजुला अन लिपाना दछि दछि छिदो छिदै गु जनगणना जो सुरु जुला लिपाला 3% धाउना बोला 2038 साल बाकी वो अबले आएन नेवा त गुली प्रतिशत तका ताइबले न्याबले न छौ अलमल थे जुयासनी उकि इले तक्ले नापा थो जनसंख्या गुली खदगा क्यागु इले ज्याजुगु उकै तनस कल्लु मंके लिसेस्तो जनगणना लिसे तो नेवा ते ल्या नेवा त सक्छा चिउता जुला नेवा त वास्तवै गुली दु तयुपरि वो ल्याख ताथेन खौ ख लाइला मलाइला तयु न्याबले न छगु आशंका जुयासनी ज्या थुगु विषय छगु निनिगु नीति आथो विषय खलाबला व्याकीगु नीति छ त नापला गुर गाता खत सक्सिउ छौ मनसुआना ख थुगु नेस छौन ते दिस जु तयु ल्याख थु नेस तयु ख जनगणना अले उके नेवा ते संख्या नाप स्वावपरि ख छुजि आ हानन थो अथतो साले जनगणना सुरजिबले यथार्थ विवरण पिकाउने ती गयोपति रणनीति माउ ख सरकार छया माउ ख छिसा छया माउ ख थुबे विषय न भरि कनासला खन्द ठुकी टागा खौनी हो अरे छन अलग जस या माउट जुन मेन चीज चाहिँ हो जिस्ता थमन तो चागा छन वपि मनु त न खना लाना छन छया खन लाउ क या माउ आ थ्री त फुक छिसा बालक मैदान लाछ जिउ चाहिँ हो पर्सेन्टेज प्रतिशत नेवायु जनसङ्ख्या आयु गरी चाहिँ हो मोटामोटी चाहिँ हो 35% ससीमा नेवा त तल्ला लाछ सुइयाम नेवा न मातृभाषा मला दे हेभ अलरेडी लेफ्ट भाषा लामो छ गाँ गाँ पिन गना गना गाँ गाँ छिया समाज सो शब्द मोल ला मला त गना गना सुसम बजे जो त सालखल या वक्त नेवा त गुल्दो नेवा त पपुलेसन हो उकी मध्ये 35 छ भारत त जुला आना चाहिँ को जनसङ्ख्या चाहिँ को इतिहास दो जनसङ्ख्या त्यो जनसङ्ख्या जो गेला त गाडी इतिहास गेला ला जाहिर नयाँ अझै ना कन्दन उ वक्त चाहिँ को त राष्ट्रसङ्घ नेपाल गामो हुने यो होला राष्ट्रसङ्घ ढ्वामो हुने छ राष्ट्रसङ्घ सेदा ला छ विश्व जनसङ्ख्या गुलिदो विश्वभरि जनसङ्ख्या गुलिदो यो होइ मेमोरे मजु छ मेमोरे मजु पिन मुलुकु पिन न संसार दुनि मनु देशले दुनि नेपाल दु आ इमु जनसङ्ख्या गुलिदो बना दुस्टे कि मला दुस्टेको छ वर्ल्ड पपुलेसन विश्व जनसङ्ख्या ठुली गाडी त्यहाँ ओ यादाला चाहिँ जनसङ्ख्या विश्व का मला देखा चरम प्रोजेक्ट देखा साउथ ईस्ट एसिया धामले चाइना इन्डिया उके ठुया के स्वाट ठुके जापान के ठुके फुका ठुके अस्ट्रेलिया न्यूजीलैंड ठुके फुका के साउथ ईस्ट एसिया फुका देश त के इंडिया इंटरनेशनल ट्रेनिंग सेंटर ऑन पॉपुलेशन सेंसस का जनसंख्या क्या वाले जनसंख्या मोनिटर छ गुल्जुको नियो तर उही दुनिया उली हाल ठोंदा मन्त्रालय मुला पपुलेसन यो तासिन उठा वाले जिमसा मस्यो अझ अझ्या चाहिँ दु बोले अन सर्ट वो वक्त नेपाल सरकारलाई आ मेम्बरलाई मगनी मगसा वाटा चाहिँ मोनिटर ट्रेनिङ सेमा आउँछ खुम मोनिटर ट्रेनिङ सुरु खुम मध्ये समझिगा खुम मध्ये जिली भने ट्रेनिङ गयो गयो अन लान्छ न जनसङ्ख्या बारे ट्रेनिङ दिएको वेबसाइट त औद्योगिक व्यापारिक समाचार सङ्ग्रह अध्ययन मगु त जनसङ्ख्या अध्ययन थियो न मगु आसो नु अझ देखिरहेका डिपार्टमेन्ट अफ स्ट्याटिस्टिक्स तथ्याङ्क विभाग देखिरहेका जिन्छ नातया नु अझ सोधेको तथ्याङ्क विभाग अथवा तथ्याङ्क विभाग जनसङ्ख्या वर्ल्ड पपुलेसन त जिस उता गु किसा माउका उता बोला सुक्ता इम्प्याराबिलिटी थियो दाजो यामले तुलना यामले एक नासा सक्सियो न मिलेजी को त यामा गुलस्याप छौ यामले मिलेजी मको एक नासा यामा जन्दी विश्व पपुलेसन का मा जन्दी उयो निम्ति उयो एम उयो अब्जेक्टिभ कया जिमसँग चाहिँ जनसङ्ख्या कया भनेका जनसङ्ख्या कयो जनसङ्ख्या कयो जो जन्दी अब टागो खन युको टागो खण्डो उ जनसङ्ख्या कारणका सुजु लासा उता निर्वाचन त जनसङ्ख्या मरेका मगा
नेसनल प्लानिङ पञ्चवर्षीय योजना इटा 5 इयर्स प्लान इटा उमाउजुलगा शिक्षा निम्ति स्वास्थ्य निम्ति न्यागुया यासन जनसङ्ख्या उगे डाटा धाव तथ्याङ्क मरेका छ ज्याचलाई मजे जुन्ति उ इम्पोर्टेन्स दिन बार दिन बरे तसँग बरे जुसे नि अला थन नेपायो दक्क नपायो नब जनसङ्ख्या काउल कया त दचिपिका कया थियो जनसङ्ख्या कया बनाछ न मनु त जन्मन ज्याछ न सिनाना छ न कया न छ न ठ्याक्क जनसङ्ख्या गुलिका मरो आठो जनसङ्ख्या काउल गदा छ 20 दिने र 15 दिने गुलिदो जनसङ्ख्या कारुगा ओ 15 दिने जनसङ्ख्या काउ भित्र मनु त गुलिसित गुली थपा जनव जुपिन दे ओलो के पर्फेक्ट ओजो जनसङ्ख्या कामा सेन्सस डे मानेना कामा इन कन्सेप्ट ओ किसिम जनसङ्ख्या या सो 2013 साले जिमसँग जनसङ्ख्या रिपोर्ट तयार न बिया उता बियो पुगे यते अननिसे त पञ्चवर्षीय योजना निर्वाचन जरा फुक उकी उयो आडेर गुलिजी उइजी चले जनसङ्ख्या तथ्याङ्क रेगारी साबत महत्त्वपूर्ण त्यसका महत्त्वपूर्ण एजो जुन चाहिँ नेवाई खन्जु जुन चाहिँ आसुला लाजने उठा तक नापा जिमसा किमला तक यहाँ यो खोपियो गाइमले खोपा जग्गा चाहिँ 70-72% नेवा भाले भी यहाँ का क्या वक्त है 60-65 देता नेवा भाले भी ये लेना अटेंड होगा ओदो ज्यासंग आज उमलेला चाहिँ आज होल कामलेला खोपेन पाजुला येना पाजुला येलेना पाजुला आ पिने वो माइग्रेट दिया वो पिन फुक डां होला होला जिसना ठाट टोटल पिन फुक डां होला फुक यामले आ फुक निवा बस्ती त फुक खा बस्ती त तास बस्ती त ये ले जुका कासा त वरिपरि फुक साने पानी सँग या ठुकी कामले सात परे कामले फुक एरियाले मेउजुला निवा जुला आयु तो अन जनसङ्ख्या 10 वर्ष जनसङ्ख्या कालका 10 वर्ष जनसङ्ख्या कामले तो 67 साल है 2067 साल जनसङ्ख्या का वक्त 33.5 सैकड़ा 34 देते हैं निवा तो मातृभाषा तो वो होगा 10 वर्ष देर उनको 78 है 2078 जनसङ्ख्या कहीं मिला जी जी देते हो ठोंको भरि 10 बरी भित्र निवातल बरेजी रुंगला अपोजी रुंगला जुन चाहिँ सेले 35 जको हिसाब त लालास सेक्र 35 सब नेवा भए टोट रुंगला आयु जनसङ्ख्या छौ जनसङ्ख्या छौ मातृभाषा सुरगा ढाइ मलाई व छौ भाषा ढामला जो मातृभाषा नेवा भाषा अथवा नेवार भाषा अथवा नेपाल भाषा रेका ढाइ अथवा चाहिँ मको जो मातृभाषाले नेपाली जिरुंगला नेपाल भाषा तोकल लालास नेपाल भाषा चोको पिनो हिसाबमा ल्यायो भने सेक्र 35 सेक्र 40 चिन्ता बेरमरे अरे जो लालास आइडेन्टिटी निवाट हो भाषा आइडेन्टिटी मरे हुने एजमीले निवाट चाहिँ करोडपति एक पटिया जीमा एक समस्यामा जोसा उ आइडेन्टिटी भ्याल राम्रो छ त्यो भन्नु फुकाउँदो साराडो भ्याल मरो भ्या भन्थ्यो कि भ्या नभए सम्बन्धित हो कल्चर मन्थ्यो कि खटमा जुल निवाई आइडेन्टिटी गर्न गाउने हो एज चाहिँ चिसा ठो च्याकी मला उया चाहिँ थो मस्त त कम से कम छुया टाका यो खमस जी निवाई मजक निवाजी कम से कम जोजल पाला ढासे कि मला सुभार ढासे कि मला छौ नाचुराला जिउना फल्न ढासे कि मला सौस्य गर्न फल्न ढासे कि मला सौस्य नखसक चटामरी न जिम जो पूजा छौ जिम मोहनी पूजा छौ जिम छौ जात्रा खसाली ठे यही ठे ठो नखसक ठल यार उल्टल ढाका सका दस मला नखसक जिम पाजु मल्जु बाजिया बजे अजा अजी छ अजको सका दस तर ज्याचले जुनि तो चिजा मन राज निवाट अस्तित्व छु निवाटले खत्म जुल एज निवाट अस्तित्व बसाए आउट जनसङ्ख्या नि बलकी मला तो जनसङ्ख्या ठीक तरिका तथ्याङ्क कायो निम्ति चिज थ मस्त्याउ निम्ति थपसँग धाना हरेक याना न सो नु आक थिता सो रुल्स एन्ड रेगुलेसन मरेको लल्लास उ विल बी नो हेयर जिपिङ चाहिँ थ भाषा तरा सिनामा पेटा जो नि अले अब संस्कृत भ्यालाई पनि फुक सिउ पनि पाली भ्यालाई पनि पाली भ्या दिनु संस्कृत भ्यालाई पनि इमे चाहिँ गे ल्यामस्या आउन इम त डेड ल्याङ्ग्वेज दाइ पाली भाषी त डेड ल्याङ्ग्वेज संस्कृत भाषी त डेड ल्याङ्ग्वेज भाषालाई किताब दु भ्याला मला एज हुन्छ उठेन
जीवन चित्रधारी महाकाव्य फलमासी उठ किताब फलमासी सुनायु सामी छ उपन्यास तर दै कृति दै तर किताब बटन किताब भरे ल्याउने त्यो भालेमलाई निवा भाले मको खे भाले फुक्सिन से म खतर नम खे भाले उख्या ठुक्या वसा खे भाले सेजुल्ला झिन खे ज्याउने खे पर्न ज्याउने एजिमला स्याउला एजिमला सुजाउने बङ्गाली मुस्मा जुसा मुस्मा भा लामसा बङ्गाल भाले पिन्थन्जी गति भयो थौ थरे सेनापचना थुलिमची सिके त थुलिमची खनिए नि त थौ या थु दि गथे नेवा पत्रकार राष्ट्रिय दबु या छगु ज्याजो कोभिड-19 सचेतना ज्याजो या निन्यागु वदगा अले थुनिन्यागु वे छिनाबा खलाबला ब्याकेरगा थुक्न चोना इ बिया दिला थुलिमची खकना दिला सित यगु सुबा देसना का यो सुबा थौ या ज्याजोले झिस खलाबला ब्याका वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी जुनाप वेकनाप थुक्न सोना बलेन छगु कथया शक्ति संचार जुया छंगु ऊर्जा वया छंगु अनुभव जिमसा याना सोना गुदु निन्यागु गुपो कोभिड-19 सचेतना ज्याजो या थेन थुगु ज्याजो कोभिड-19 पाखे छि संक्रमण मुक्त जुइगु नीति संक्रमण जुया जु लासाना छुयागु दैगु विषय विज्ञापन अपन खलासे न्याना वया छंगु थुगु ज्याजोले थुक्न हे छि थकाली पि आफ्नो खेले अनुभव दुपि वेकपिन अपन खलाबला ब्याका वया सोना गुजुला थौया थुगु ज्याजो पाखे आ ब्यागु इतेल थौया ज्याजो पाखे ज्याजो संयोजक प्रजित साक्य अले थुक्न हे थुगु पुचले दिपि रचना श्रेष्ठ मीना बज्राचार्य अनुप प्रधान तेज नारायण महर्जन अले हसना लवजु थुगु पुचलिसी जी सूरज वीर बज्राचार्य न ब्या वैगु बुधबा छेता हाक्न नाप्ला छगु नुगु विषय लिसे थौया ज्याजो पाखे थुगु प्रस्तुति लिसे जिमिगु पुच बाया छना एकेगु सुबा देशना छना छेतना एकेगु सुबा ब्या नेवा पत्रकार राष्ट्रिय दबु या नेवया कोभिड-19 सचेतना ज्याझो प्रत्येक बुधबार अले शनिबार स्वेगु लोमंका दिमते फेसबुक पाखे प्रत्यक्ष